विश्व वंदनीय मोर भारत माता के एकलौतीन बेटी, मोर छत्तीसगढ़ महतारी के पावन हरियर कोरा, पावन धाम, पावन नगरी, पावन माटी, गिरौद के पावन धरती में। अरे, जेन दुनिया ल बनाय हे। हाँ। जेकर भरोसा दुनिया चलथे। हाँ। आज वो मालिक के कृपा ले, हाँ, दू दिन शिव मानस मेला होथे, वो भी भगवान शंकर के आगू में। हाँ। पाँव परौं ददा मैं गिरौद के धरती ला। सबो देवी देवता पोरिल पल्लगी करत। हे ईश्वर। ये बइठे हे। मंचित मानस परिवार, श्री राम दरबार मानस मंडली, ग्राम चितमखार खल्लारी, जिला महासमुंद, राजधानी रायपुर, न्याय धन बिलासपुर, छत्तीसगढ़ के डहार ले संगे संग ददा मोर जिला के विशिष्ट ध्वनि संचार लातेल मन लागे ता लातेल कथा। हाँ। मोर कका के साउंड सर्विस के द्वारा जतका धुल मोर सही बैसुरहा गोठ ह, मोर सही कौआ गोठ ह सुना देहे, ओतका धुर के जम्मो जावत जीव प्राणी ला, गांव के जम्मो देवी देवता ला, भगवान शंकर ला, मंचस्थ मानस परिवार के जम्मो झन, मोर आठ झन नान नान लइका मन के डहार ले ददा, तुंहर सबो झन के पौरी में साष्टांग डंडा शरण प्रणाम हे। सबो झन सहृदय स्वीकार करव। सबले पहले आप सबके दर्शन जेकर द्वारा मोर हो हे, मैं नी जानों ईश्वर कति कर हे तेला। वर्मा कथे भाई, बोला, ईश्वर वर्मा कथे। कोनो कर हवे अगर माइक के माध्यम से आवाज आत होही, सुनात होही, त बिना कुछ कहे ईश्वर से अपन जगह में खड़े हो जाओ। नहीं, चालू नहीं करो। ये ददा बर मोर ताली बजाओ। एकरे संयोजन से आए हों, अउ एकरे भरोसा तुंहर सबो झन के दर्शन होए, पाँव परौं ददा। हाँ। आवव। हमर ददा हमला प्रसंग दे। दाई ला रावण जो हे अशोक वाटिका के पेड़ के खाल्हे में राखे। हनुमान जी महाराज ओकरे रुख के ऊपर में बइठ के, हाँ, भगवान के चिन्हा दे रिहिस हे, उही मुंदरी ल गिरइस ना। हाँ। त दाई ह जइसे ताप के बीच में, हाँ, आगी ताप के लकठा में रबे लागथे, उसने दाई ल ताप बरोबर लाग गे। कइसना ढंग के लागिस, कइसना मिलिस ओला, कइसना लानिस। आवव, ये प्रसंग के माध्यम से आप हम यात्रा करबो ददा। हाँ। सबले पहिली भाई गोपीराम गोस्वामी जी महाराज श्री रामचरित मानस शुरुआत करे के पहिली काकर सुरता करे? भगवान गजानन स्वामी के। काबर? तिही संसार में सबले पहिली पूजा तोर होय महाराज। जय गणेश। एकरे सेती पूजा करिस ईश्वर कका। सियान मन किहिन जी, हाँ जी। रामायणी जी महाराज कहे, हाँ। राजेश रामायणी जी के भाव। हाँ। सियान मन के होश अउ जवान मन के जोश, हाँ। अगर दोनों ल मिला दिया जाए, हाँ, त मोर समाज में नवा दिशा आ जाए। हाँ। हाँ कका। हाँ। मिला के देखन भला आथे कि नहीं आए। आवव, सबले पहिली भगवान गणेश जी के वंदना करत, ओकर पौरी दू ठन फूल चघात, चलबो फेर 3.5 घंटा। हाँ। काबर टिकट तो कटई डारे हन। हाँ। बोल राजा रामचंद्र की जय हो। जय जय गणेश हर ले कलेश, अरे काट ये जीवन के कलेशा। जय हो। अरे जय जय गणेश हर ले कलेश, अरे काट ये जीवन के कलेशा। दाई तोर पर्वतिया ये ददा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेश। कहे ददा महादेवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय हो। हरि बोल। भादो चौथ अंजोरी निर्मल मूर्ति तोर बैठार के। मूर्ति ल तोर बैठार के, मूर्ति ल तोर बैठार के। मनौती मनाथे तोला ये दुनिया हाथ पसार के। दुनिया हाथ पसार के, दुनिया हाथ पसार के। अरे चरण में चघाथे तोला। अरे चरण में चघाथे तोला। अरे लड्डू खीर कलेवा। जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। दाई तोर परबतिया हे ददा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय हो। क्या बात! बता दे दयालु काबर एक ठन दांत ह खड़िया गे। एक ठन दांत ह खड़िया हे, एक ठन दांत ह खड़िया हे। पेट मुड़ी तोर हाथी बरोबर, तभो बभन तोर बढ़िया गे। तभो बभन तोर बढ़िया हे, तभो बभन तोर बढ़िया हे। अरे मोर अंधियार जीवन ला, मोर ये अंधियार जीवन ला, तू जगमग कर देवा। जय जय गणेश देवा। आजा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेसा। दाई तोर परबतिया ददा महादेवा, जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा, जय हो। हरि बोल। कपि कर हृदय विचार, दीन्हि मुद्रिका डारि तब। तनु अशोक अंगार, हरष उठि कर कहेउ। तब देखी मुद्रिका मनोहर। राम नाम अंकित अति सुंदर। चकित चित मुजरी पहिचाने। हरष विषाद हृदय अकुलानी। अरे मोरो अंधियार जीवन ला, मोरो अंधियार जीवन ला, तू जगमग कर देवा। जय जय गणेश देवा। पलट। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेशा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के कलेशा। ताही तान पर बतिया। सदा महादेवा, जय जय गणेश देवा, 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 जय जय गणेश देवा। बोल गणेश साईं महाराज की। जय हो। प्रेम से बोलिए लखन श्री रामचंद्र की। जय। चलो, सबले पहिली अपन अपन दई ददा अउ अपन अपन गुरु के ध्यान लगाओ। चलो। सबो झन दुनों हाथ ला जोड़ लो अउ आँखी ला मूंद लो, हैं? हाँ। चलो, चलो जी। ध्यान मूलम गुरु मूर्ति, पूजा मूलम गुरु चरणम। गुरु चरणम। मंत्र मूलम गुरु वाक्यम, मोक्ष मूलम गुरु कृपा। गुरु कृपा। चलो दुर्गा मैया ल ध्यान लगाओ। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके। साधिके। शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तु। नमोस्तुते। जला सको तो दीप जलाओ। अरे दीप जलाओ। दिल जलाना मत सीखो। पिला सको तो अमृत पिलाओ, जहर पिलाना मत सीखो। मत सीखो। लगा सको तो बाग लगाओ। अरे ये बाग लगाओ। आग लगाना मत सीखो। गा सको तो हरि गुण गाओ, झूठ बोलना मत सीखो। मेरा मुझ में कुछ नहीं, कुछ नहीं हरि। ये जो कुछ है सब तोरे। अरे तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि मोरे। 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 राम नाम को गाइए जो मंगल दातार। दातार। अजि लखन जानकी सहित नित। सुमिरो पवन कुमार, सुमिरो पवन कुमार, सुमिरो पवन कुमार, सुमिरो पवन कुमार। बोल लखन श्री रामचंद्र की जय। सुने भैया, वाह भाई। ये गिरौद के दाई ददा मन अइसे चमचम ले बइठ के भगवान के कथा ला चित्त लगा के सुनाथे। कइसे सुनाथे? चित्त लगा के सुनाथे। सुनाथे दादा, सुनाथे। कतको झन जगह नहीं पूरी ते वहां भूलका डहान ले सुनाथे। भगवान कसम, वहां भूलका डहान ले सुनाथे। लेकिन भगवान के कथा ला सुनाथे। त ये रमायन ला मन लगा के सुने अउ पढ़े ल का होथे जी? का जी? ये रमायन ला ना दई ददा हो। हाँ। मन लगा के सुनबे अउ मन लगा के पढ़बे ना। वाह भाई। त ये शरीर के शंका हा अउ संसो हा अपने आप कट जाथे। वो रमायन गिरौद के पावन भुइयां होवत हे। हाँ। मोर दाई ददा हो, जे गांव में रमायन होथे ना, हाँ। वो गांव ह रमायन के होत ले का बन जाथे जी? का जी? गंगा जमुना सरस्वती कावेरी के संग, सकल तीरथ जहाँ बसत है, जहाँ होत हरि कथा प्रसंग। जिहाँ राम कथा होथे ना, हाँ। वो जगह चारों धाम बन जाथे। अइसे? तो हमर गांव हा ये गिरौद ह रमायन के होत ले का बन गे जी? अयोध्या बन गे। कहाँ जाबे चारों धाम। वाह भाई। गिरौद ह तो तीरथ हे जी। तीरथ हे? हाँ। कोन ला? तोला। अउ कब के तीरथ हे जानथस? कब के? काली तीरथ हे। अइसे? काली दिन भर तीरिस रात ले। हाँ। आज अउ तीरी दिन भर। हाँ। रात ले आ जा। तीरही। हाँ। तहन काली अउ तीरही। तो ठेका नहीं है। दुए दिन बर तो तीरथ हे। हाँ। हमू मन ला महासमुंद जिला के चीतम खार खल्लारी ल तीर दिस। वाह भाई। मोर दाई ददा हो, हाँ। आप मन मन लगा के रामायण सुने बर बइठे हो, सबसे निवेदन हे, चलो दोनों हाथ ला ऊपर करो। रा, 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 रुको, रुको। काबर ऊपर कथा जी? हाँ? काबर ऊपर कथा? ये दे जी, हाँ। हमर दाई मन हा बुता करे बर खेत त नी जाथे। हाँ, हाँ। त नानुक लइका हा ओकर पाछू पाछू जाथे। हाँ, जाथे जी। मम्मी, हम तोर संग जाबो। अइसे? दाई, मोला संग में लेग जा। अइसे कि नानुक लइका हा धीरे धीरे पाछू पाछू जाथे। हाँ। अउ जइसे घर ले निकलथे ना, तहन महतारी कथे, "जा बेटा, घर में रबे, तोर ददा ह तोला पाही।" पाही। त वो नानुक लइका काय कथे, "मैं पापा करा नी जांव।" अइसे? "वो मोला नी पाय।" सही बात। "मैं तोरे संग जाहूं," कथे। वाह भाई। त कज्जी, कइसे? नानुक लइका हा ये महतारीच मन ला काबर जादा पदोथे जी? काबर? अउ ये महतारा मन ला काबर नी पदोय? काबर जी? इही तो बात हे जी। अइसे? हमर दाई दीदी बहिनी मन काय जी? का जी? इही मन तो करुणामयी वात्सल्यमयी, इकरे मन का दया मया के भंडार हे। हवे। ओकरे सेती नानुक लइका हा महतारी मन ला जादा पदोथे। हाँ। आखिरी में जब लइका नी माने ना, त महतारी कथे, "ले बेटा, घर में नी रहंव कथस, हाँ। आ तोला पालहूं।" पालहूं। अउ आ तोला पालहूं किहिस तो। कहाँ ले? वो नानुक लइका हा अपन दुनों हाथ ला अइसे टांग देथे। सही बात हे। त जइसे नानुक लइका महतारी ल पदोथे, हाँ। उसने हमन गांव भरे करा काबर बइठे हन? पदोय मा। कोन ला? हमर दाई ला। हाँ, त चल बता, हमर दाई कोन हे? कोन हे? अउ तोर दाई कोन हे? कोन हे? तोर दाई का नाव हे? अच्छा। ये गिरौद के मन ला बता। बड़ा ढंग आदमी, मोला बता कथे ले। त तेहा तो दाई नहीं जानत गा। अउ काला बाट ले देखथस ते? अरे आँखी मन ला पोंछ, चिपरा फेंकाथे। मरे के लइक होगे। कैसा बैल है रे? अरे अपन दाई नहीं जाने। अरे वो दाई ल कहाथे गा, जेकर पेट भीतरी ते खुसरे रे, चमगेदरी सही उल्टा रहे। बेचारी ह तोला 9 महीना ल कुम्हार का पेट भीतरी पकोइस। हव। झन तो भीतरी म आगी नहीं बारिस। अइसे अइंठ जाते भीतरी में। सुकसी सही हो जाते। बेचारी हा मरत मरत बाँच के तोला दुनिया में लानिस। हव। अपन कच्चा म सुते, लेकिन तोला सुक्खा म सुताइस। दया करो माँ। अपन जम्मो लाली लहू ला सादा बना के, अरे तोला दूध पियाइस। अरे वो दाई भुला गे, त ते दुनिया के कोन ला जानबे करम छाड़ा। दया करो माँ। इसने म दया करी। चल बता दे जी। दाई ददा हो। हाँ। एकर दाई ये हे हरे। कोन? सूर्पनखा। हाँ, बड़ा ढंगा जी। भैया। वाह भाई। हमर गिरौद के लइका सियान गांव भर। गांव भर जानत हे। हमर दाई कोन हे? सीता मैया। अउ हमर ददा कोन हे? भगवान राम। हाँ, वो भक्ति रूपी दाई सीता ल पदोय बर बइठे हन। बइठे हन नी? हाँ, त अइसे करके दुनों हाथ ऊपर करके ताली बजाबो ना, त सीता मैया कही, मोर गिरौद के लइका मन हाथ ला टांगे हे कहिके टप ले पाही। चलो। तो चलो। ले जेकर जेकर करा हाथ हे ते मन टांगो। जय बाबा रामदेव, अउ अपन अपन दुनों हाथ ला टांग देव। जेकर करा हे ते टांगही गा। भाई नइ हे ते हा एक ठन हे ते एक ठन टांगही, सवा ठन हे ते सवा ठन टांगही। अब जेकर करा नइ हे ते हा अस्पताल थोरे जाही भाई। चीतम खार वाला मन हाथ ला टांगे ल कहा, डॉक्टर एक ठन हाथ दे रतो के। तोर पाँव परत हों मौसी, हाथ ला टांग ना वो। भगवान कसम, ये दे वो, ये दे, ये दे, बादा डहा टांगे बर जाई, बादा डहा टांगे। लइकोरी मन झन टांगो, लइकोरी मन, लइका ढलन जाही, बता दे, लइकोरी मन झन, वो ठेला हे तिकर मन बरे। अब देखबे, पूरा सब देवी देवता ल बलात हो दाई, पूरा देवी देवता मन आही अभी, इच करा देखबे अभी। पूरा गिरौद के जम्मो देवी देवता के मैं कसम खा कहत हों लतेल, भगवान कसम खा। पूरा जे अपन हाथ ला सबले पहिली ऊपर उठाही, हम नइ जानन कोन कोन उठाही तेला। अपन हाथ ला सबले पहिली ऊपर उठाही, भगवान कसम, भगवान ह ओला सबले पहिली ऊपर उठाही। ये दादा, ये दादा, ये दादा, ये दादा। वाह, सब झन खा लेव कर दे रे बइरी। वाह, चइलिम उठाही नहीं कहाथंव दाई। हाँ। भगवान ओकर तरक्की करही, ओला आगू डहा उठाही कहाथंव, हाँ। आगे बढ़ाही। ले चलो उठाओ। बोल लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा में तुलसीदास की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन गुरु गोविंद की जय। पावन गांव गिरौद की जय। वाह भैया। वाह भाई। भगवान के पावन कथा सुंदरकांड। वाह भैया। अउ सुंदरकांड में ना अइसे। आठ बेर ले सुंदर सुंदर लिखाय हे। आठ बेर। एके ठन कांड में आठ बेर। इहीच कांड में आठ बार लिखाय हे। हाँ। काबर लिखाय हे जी? का जी? आदमी के सबले पहिली का ह सुंदर होना चाही? का जी? आदमी के सबले पहिली विचार सुंदर। सुंदरकांड हावे कति करा सुंदर? हाँ। ईश्वर, सुंदरकांड हावे कति करा? सुंदरकांड के ये पार हे किष्किंधा कांड। हाँ। सुंदरकांड के ये पार हे किष्किंधा कांड, जेमे केवल विचार भर होथे दादा, हाँ। बूता नहीं होय। नहीं होय। किष्किंधा कांड में केवल विचार होथे, बूता नहीं होय कका। नहीं होय। अउ सुंदरकांड के ओ पार हे का कांड? लंका कांड। हाँ। जिहाँ बूता भर होथे, विचार नहीं होय। बिना विचारे जो करे सो पाछे पछताए। त किष्किंधा कांड वाला मन ला, किष्किंधा कांड वाला मन ला एक कन नहके लागही। हाँ। लंका कांड वाला मन ला एक कन खसले लागही। हाँ। तब ओकर बीच के कांड ह काय? सुंदर। वही हरे सुंदर। हाँ। सुन के अंदर। वाह भैया। वाह भाई। तो आदमी के विचार सुंदर होना चाही। अइसे। अउ जेकर विचार सुंदर हे ना, त ओकर आचरण घलो सुंदर हो जाथे, हो जाथे। हो जाथे। हो जाथे। अउ जेकर आचरण सुंदर हे ना, ओकरे चरण के पूजा होथे। वाह भाई। आदमी के पूजा नहीं होय दाई ददा हो। जेकर आचरण सुंदर हे, ओकरे चरण के पूजा होथे। जय हो। अउ जेकर आचरण ठीक नहीं हे, कतको ज्ञान के भंडार हे, आचरण ठीक नहीं हे ना, त कहीं ओकर तीर में झन जा। हाँ। काबर? ओकर आदत हा ठीक नहीं हे। नंद कुमार भैया कथे बात। हाँ। एकदम छक छक ले सादा हे, गाय हे। गाय हे। गाय हे। छक छक ले सादा हे। आओ। एको ठन छिटका नहीं ओकर शरीर में। आओ। घंटी घलो पहिरे हे, ठिनिन ठिनिन बाजत हे। अब्बड़ सुंदर हे, हरियर हरियर ल खाथे। अउ काटे लस्सी नहीं निकले, दूध नहीं देता। हाँ। सुंदर हे? नहीं। खइता हो। प्रसंग में मिला के देख। हाँ। ये बात नंद कुमार भैया कथे पद्मश्री। हाँ। एक ठन घटना घटिस हमर ऊपर। रामायण पढ़े गेन ना, त एक झन गांव के बड़े जनी किसान ह कथे, "चलो हमर घर चाय पीबो," किहिस। हाँ। त चाय पीहूं मिला, "नहीं, चलो ना हमर घर।" त गेन चाय पिए बर, सबो झन बइठेन उहाँ। त सबो झन बइठेन त पूछेन, "चाय बन गे का?" "हाँ, बन गे।" त कथे, "मोर करा बड़ कन गाय हे गा।" हाँ। अब बड़ कन गाय हे, 40-50 ठन किहिस। त हमन चाय पियेन तहन केहेन, "चलो तो गइया माता ल देखबो।" तोर गइया माता कहाँ हे? तेला देखबो, सबो झन देखबो कि केहेन। हाँ। त वो ह सिर्फ तीन ठन गाय भर ला बांधे रहय। त कस गा ते मोर ठन 40 ठन गाय हे केहे, अउ तीन ठन मन ला बांधे, बाकी कहाँ हे? हाँ। त वो कथे, "ये तीनों मन दूध देथे तेकर सेती रखे हों, अउ बाकी मन गौशाला में हे," कथे। त वहू का काम के जी? हाँ। सबो गाय ला ते रखना बांध के जी। हाँ। वो मन ला गौशाला में रखे, काबर दूध नहीं देथे तेकर सेती। अउ ये दूध देथे, दूध के लालच में ते हमन ला बांध के चारा। जय हो। आज उसने भैया आदमी कतको सुंदर हे, हाँ बे। आदत ठीक नहीं हे, त सब चीज बेकार हे, बेकार हे। बेकार। धन गया तो कुछ नहीं गया, बल गया तो कुछ नहीं गया, गया। लेकिन तेरा व्यवहार गया तो सब कुछ चला गया, चला गया, चला गया। आज हनुमान जी के विचार ला देख। अइसे। छोटे बन के लंका में गे हे। हाँ। मोर दाई ददा, हनुमान जी कोन हे? मंदिर काक बने हे? काक मंदिर हे का? शंकर भगवान के। हाँ। हनुमान जी ह मोर दाई ददा हो, साक्षात शंकर भगवान हे। वाह भाई। अउ शंकर भगवान ह देवा में महादेव बड़े। अइसे। वो सब देवता ल बड़े। हाँ। छोटे घलो नहीं होय। वो सब देवता ल बड़े हा, नान बने। छोटे बन गे। हाँ, जे छोटे बनथे ना दाई ददा हो, तेकर बड़े बड़े काम हा बन जाथे। काबर? वो भगवान के काम ला करे बर छोटे बने हे। हाँ। अउ लंका में गे हे गा, अउ लंका में दाई सीता ला पता लगा डारिस, पता अउ चल। छोटे बन के रबे न कका ईश्वर त अब्बड़ फायदा। हाँ, त। माँ कसम का छोटे बन के देख अब्बड़ फायदा। हाँ। कका, जइसे तुमन पांच भाई हो, तुमन का पांच भाई हो, तेमे ते सबले छोटे अस। मिलात रहे भाई प्रसंग में। हाँ। सबले छोटे आते हैं। अउ कबड्डी देखे गे रहे, एक रथिया हो गे आय बर, एक रथिया हो गे, रात के नाय, हाँ, त कोनो कुरिया म भसरंग ले पेल दे। कोनो च कहीं नहीं कहाय, काबर ते सबले छोटे। हाँ। भगवान कसम। कोनो कुरिया म पेल दे, कोनो च कहीं नहीं कहाय। चोना, वही कबड्डी देखे गे रही, त रात के नहीं सोई के। अब उच में एक झन ले बड़े रथे। हाँ। बड़े दादा, एक झन ले बड़े रह, चौखट में जान नहीं पावे भगवान। खांसबे, खखारबे, तहन वो तोपही, ढांकही, तब कुरिया ल हेरही, हाँ। त नानमुन नुकसान में हस, अउ छोटे बन के रहे त, हाँ। भसरंग ले कोनो कुरिया म पेल। हाँ, वाह भैया। हाँ, एक झन छोटे अउ रिहिस कका। हाँ। अरे वो चाहा बेचत रहिस हे। हाँ, जान डारी देख। चाहा बेचत रहिस हे वो स्टेशन में। हाँ। एके कनी बूता करिस हे, ए काकी, तोर वोटर लिस्ट में नाम हे दाई, हमर कमल फूल छाप हे। हाँ। ए दे मइसे चटका देबे। छोटे बनिस। एक कनी छोटे बनिस कका। हाँ। आज मोर देश के प्रधानमंत्री हे। अरे। हाँ, एक कनी छोटे बनिस हे, मोर देश के प्रधानमंत्री हे। हाँ। अरे, वो देखे बर बलाबे त 4 लाख खर्चा करे लाग। हाँ। ये हे कका, छोटे बने में फायदा हे। सुंदरकांड, सुंदरकांड के सार। हाँ, वाह भैया। वाह भाई। हनुमान जी छोटे बनिस तेकर सेती लंका में रात के घूम गे, लेकिन कोनो च नहीं जानिन। नहीं। काबर छोटे बन के घूमत हे? हाँ। कतका बड़ छोटे जानथस? कतका? भूसड़ी ल देखे हस? हाँ। के किलो रथे? किलो में नहीं रहेगा, नानचुन रथे। त ते नहीं देखे हस। भर भर नहीं देखे हस। मसक समान रूप कपिधरि लिखाय। हाँ? ईश्वर ह कोनो तन जाय बर होही ना। हाँ। ये लतेल ह कोनो करा जाय बर होही, फटफटी सटफटी में जाथे। हाँ। अउ भूसड़ी मन कोनो करा जाय बर होही न काकी, हाँ। उनका घर सब झन बर हेलीकॉप्टर अलग अलग। हाँ, एक एक झन करे। लइका बर अलग, टूरी बर अलग, टूरा बर अलग, छोकरी बर अलग, छोकरा बर अलग। अउ ओकर हेलीकॉप्टर ह जइसे गिरौदान हे। अउ ओकर हेलीकॉप्टर कोनो उड़ान भरे के शुरू करिस। सुन, अइसे कहिके ओकर हेलीकॉप्टर कोनो खटिया तीर में कोनो लैंड करत हे। हाँ। ओकर हेलीकॉप्टर खटिया तीर में कन्हो उतरत हे। हाँ, त चद्दर कथरी टार दे, अउ वो काय कहत तेन सुन। भगवान कसम कका, एकदम पक्का हे। अउ ते कर छोड़ ना, सगा सोदर होही, चाहा पानी पिया दिही नोनी ह, अउ बिदा कर दिही। अइसे कि कनो एती ओती करे तो 60 ले इंजेक्शन लगाथे हो। 102 रुपया 60 पैसा में पेट्रोल डारे, तेकर का होही कि? भगवान कसम का, पता नहीं दादा, ओकर निडिल ला काग बना हे, ना वो टेड़गा होय, ना वो टूटे, ना वो निडिल ला जिंदगी भर बल दे। हाँ, बोल हनुमान जी महाराज की जय। हनुमान हा कहाँ बइठे हे? कहाँ? अशोक पेड़ के खांधा में ऊपर में। वाह भाई। अउ खाल्हे में कोन बइठे हे? दाई। दाई सीता जगत जननी जगदम्बा माँ। हाँ। अउ दाई सीता हा जब बइठे हे तो रावण आइस। हाँ। अउ रावण आके धमकाइस, चमकाइस। कइसे? एक तन एक बार मोर तनी ल देख। देख। सीता ओला जवाब दे दिस, कथे, ए रावण, हाँ। सुन ले मोर डहर ला। हाँ। जादा मोर डहर ला देख देख मत कर। एक बार तोर डहर ला मैं देख दूं ना, ते जल के राख हो जाबे, राख हो जाबे। हो जाबे। वाह भैया। वाह भाई। रावण हा चोरा के लेगे तो सिर्फ मुक्ति बर लेगे। हाँ। हाँ, मुक्ति बर लेगे हे गा। हाँ। वो हाँ, मुक्ति करे बर, काबर अइसने में तो भक्ति नहीं मिले, त का लेके के चोरा के लेगे। अरे, चिंतन करके देखन भला। हाँ, ताजी। प्रसंग ला चिंतन करके देखन कका। सही बात हे। मोले सियान सियान मन बइठे हो। हाँ। अरे, जे धनुष ला दई ह डेरी हाथ में उठा के वो कोंटा में राख दिस, प्रसंग में ले चलो कका। हाँ। दई हा वो धनुष ला डेरी हाथ में उठा के एक कोंटा के वो कोंटा में राख दिस। हाँ। अरे रावण तो रावण, ओकर बाप उठा के नहीं लेगे सकिस। हाँ। ये कोंटा हिला नहीं सकिस। हाँ। ते दाई छू दीदी। नहीं सके। ठीक, सोच के देख भला। जब तक के अंदर नहीं जावे कथा के, तब तक के भाव नहीं जावे। भाव नहीं मिले भैया। हाँ। दाई के हे ते काय माया के। हाँ। माया ला पाए हे कका। हाँ जी। ओरिजिनल हमर दाई हे त आगी भीतरी समा गे। हाँ। आगे गाड़ी लेवइया मन कथे का कोन मॉडल के? 17 मॉडल, अउ गाड़ी कतको सुंदर हे, ओला गाड़ी नइ देखे ले भइया। हाँ। वो कार लिही ना, त कोन मॉडल के पहिली पूछथे, 11 कही तहन नइ लेन ददा, 12 साल होगे। हाँ। अउ माढ़े माढ़े खइता होगे होही। उसने भइया, अंदर तक ले, जब तक ले कथा में नइ जाबे, तब तक ले पता नइ चले। नहीं। आज वो तो साक्षात दुर्गा मैया के अवतार हे। हाँ। संसार के जगदम्बा दाई सीता जी। हाँ। आखिरी में रावण के सीता। हाँ। मोर डहर ला सुन, एक महीना तक ले अउ समय देत हों। अच्छा। अगर मोर बात ला नइ मानबे ना, त तोला जान समेत मार दूहूँ, मार दूहूँ। मार दूहूँ। एक महीना के समय हे किहिस। वाह भाई। काबर रावण जान डरिस मोर उमर हा एके महीना बाँचे। अरे खोखमा फूल हा। हाँ। खोखमा फूल हा रात दिन फूलथे रावण किहिस। हाँ। सुने कका? हाँ जी। खोखमा फूल हा चंदा उथे तब फूलथे। हाँ। लेकिन हाँ। जब भी तरिया के भीतरी में कमल फूल फूलथे ना, त जब तक बेरा नइ होही भाई रे, हाँ। जब तक बेरा नइ होही, तब तक के कमल के फूल, हाँ, नइ फूले। हाँ। त रावण ते काय कि त ते खोखमा फूल हस। हाँ। उही कुमुदनी अते हे। हाँ। अउ मोर हा काय त मोर की त उही सूर्य हे। हाँ। हाँ। वाह भइया। वाह भाई। रावण तो चल दिस, अउ जाए के बाद किहिस, "ए राक्षसीन हो, हाँ, एला किसनो करके डरवाओ।" हाँ। वाह भइया, जतका राक्षसीन मन ओला डरवाए के शुरू करिस, तब त्रिजटा एक झन भक्तिन रहय। हाँ। त्रिजटा कथे, "एला डरवाओ मत, ये तो संसार के दाई हे। हाँ। तुमन हा डराओ मत, ना एला डरवाओ मत।" हाँ। मैं कहत हों, डराओ मत, ना डरवाओ मत। अइसे? अउ तुमन डर्रा गेव त काम नइ बने। काबर, ये तो दाई हे, अउ दाई के तीर में बइठे हे। हाँ। अउ जे दाई के तीर में बइठे हे, वो नइ डर्राय। जे दाई ददा के तीर में रथे, वो नइ डर्राय। नहीं। दू झन लइका झगरा होथे त जे एक झन लइका के ददा कर बइठे हे ना, त अपन ददा के बल में वो नइ डर्राय, काबर हमर ददा बइठे हे। हाँ। हमर दाई बइठे हे कि नइ डर्राय। अउ लइका लइका मन झगरा होथे तरिया में, काकरो दाई ददा मन नइ हे, तब सोच संभाल लड़थे। हाँ ना। काबर ओकरो दाई ददा नइ हे, ना एकरो दाई ददा नइ हे। हाँ। अपन लड़थे, मतलब लड़थे। वाह भइया। वाह भाई। त्रिजटा किहिस, डर्राओ मत, ये संसार के दाई हे। हाँ। अउ दाई के तीर में हमन बइठे हन, डर्राओ मत। मैं कहत तेला सुनो किहिस। कइसे? का सुनो? ये हा संसार भर के दाई हे। हाँ। अउ ये संसार भर के दाई हा का करथे? का जी? दया करथे। हाँ। अउ जे हा दाई ददा के आशीर्वाद पा जथे, चाहे दुर्गा दाई होय, चाहे कोनो दाई होय, शीतला दाई होय, हाँ। जे मोर दाई ददा के आशीर्वाद पा जथे ना, वो संसार में ओला कोनो डिगा नइ सके, नइ सके, नइ सके। मैं सपना में एक महीना ताप, एक महीना अगर नइ देबे, मार जान, जान, कृपान में काट दूहूँ किहिस ना। हाँ। तब जगत जननी माँ भवानी किहिस, हाँ। ए दुनिया के देवी देवता हो, हाँ। एकर सेती मोर बर कोनो आगी गिराओ, हाँ। जेमे अपन आप ला समाप्त कर दूँ किहिस। हाँ। वाह भइया, दाई सीता हा, हाँ। त्रिजटा बताइस, का बताइस राक्षसी मन ला, तुमन अपन अपन घर जाओ। हाँ। अपन अपन घर जाओ। अभी कुछ दिन के बाद में लंका में का होथे, विघ्न बाधा आने वाला हे। हाँ। विघ्न बाधा आने वाला हे। एक दिन अइसे समय आ जाही, ते रावण हा परिवार समेत नइ बाँचे, नइ बाँचे। नइ बाँचे। त्रिजटा के बात ला मान के राक्षसीन रीत मन अपन अपन घर चल दिस। वाह भाई। तब दाई सीता किहिस, माँ किहिस। हाँ। संसार भर के दाई हा त्रिजटा ला माँ कहत हे। अइसे? सोच के देखो दाई ददा हो, संसार भर के दाई सीता हा त्रिजटा ला माँ कहत हे, माँ। हाँ। रात के बेरा हे दाई। वाह भाई। सुने हस ना रावण काय काय किहिस तेला। हाँ। जा दाई मोर बर आगी आनबे माँ, मैं आगी में जल के मर जाहूँ माँ। वाह भाई। ये रावण के ताना बाना से मैं बच जाहूँ। अइसे कहिके दाई सीता हा त्रिजटा ला माँ कहत हे। अब त्रिजटा घलो चल दिस। वाह भाई। तब त्रिजटा चल दिस, अब बाँच गे कोन? दाई सीता। अब ऊपर में कोन हे? बजरंग बली। बोलो बजरंग बली की जय। तब हनुमान जी महाराज का करही? सोरठा में सुनो। अब दाई सीता हा मरहूँ कहत हे आगी। कपि कर हृदय विचार। हाँ। अरे दीन्ह मुद्रिका डार तब जन अशोक अंगार, दीन्ह हरषि उठ कर गहेउ। जन अशोक अंगार, हरषि उठ कर गहेउ। कपि कर हृदय विचार, दीन्ह मुद्रिका डार तब जन अशोक अंगार, दीन्ह हरषि उठ कर गहेउ। जन अशोक अंगार, दीन्ह हरषि उठ कर गहेउ। बोल आनंद कर भगवान की जय। वाह भैया। वाह भाई। दाई। दाई सीता कथे भगवान ला याद करथे, भगवान। आहा। अब मैं मरहूं भगवान। हाँ। अइसे कहिके रात के बेरा ना दाई ददा हो। हाँ। रुख के नवा नवा पत्ता ह ना, आगी बरोबर दिखथे। हाँ। जुगुर जुगुर बरत के टिप टिप नवा नवा पत्ता हा। हाँ। रात के ना जुगुर जुगुर बरत के दिखे, आगी बरोबर दिखथे। हाँ। त रुख रई मन ला कहाथे, तुम्हार शरीर में तो आगी हे वहा दे। हाँ। मोर ऊपर गिर जाओ, अउ मोला जला दो। हाँ। मैं मर जाहूं। अइसे कहिके मोर दाई ददा हो, दाई सीता हा बड़ा भारी दुख हे। हाँ। वाह भैया। वाह भाई। तुलसी के बिरवा सुखावत हे दिन दिन, स्वामी तोर सुरता आवत हे दिन दिन, स्वामी तोरे सुरता आवत हे दिन। तुलसी के बिरवा आवत हे दिन दिन, स्वामी तोर सुरता आवत हे दिन दिन, स्वामी तोरे सुरता आवत हे दिन दिन। बोल तुलसी महारानी की जय हो। वाह भैया। वाह भाई। हनुमान जी के आंखी ले आंसू निकल गे माँ। हाँ। ते रुख रई मन ला आगी मांगत हस, आगी थोड़े हे। हाँ। वो टिप टिप पत्ता मन उल्होय हे, तेमा रात के आगी असन दिखत हे। वाह भाई। इच मौका ल मौका हे किस हनुमान जी महाराज मन में विचार करिस, इही मौका ल मौका हे, काबर वो मांगत हे। हाँ। वो आगी मांगत हे। अइसे कहिके हनुमान जी महाराज ऊपर ले काला गिराइस, अउ राम नाम के मणि के मुंदरी ला। वाह भाई। अउ जइसे मुंदरी गिरिस ना, त वो चमकत हे। हाँ। दाई सीता देखिस ऊपर डहर ले, देख, अशोक पेड़ मोला आगी देथे किहिस। अउ ओला देखिस त भुइयां में जइसे गिरिस मुंदरी हा, तब का करिस? जनु अशोक अंगार। सीता मैया ला अइसे लागिस, जानो न ऊपर ले अंगरा गिरत हे। अइसे? अंगरा नइ हो, राम नाम के मणि के मुंदरी ए दाई ददा हो। वाह भाई। अब मणि के मुंदरी हा रात के बेरा चमकथे। हाँ। वो चमकत तेकर सेती अंगरा कस दिखिस, अउ दाई सीता हा हरषि उठि कर गहेउ। वाह भैया, दाई सीता टप ले उठिस। वाह भाई। अउ अंगरा समझ के तीर में गिस। अउ जइसे सीता मैया हा वो मुंदरी के तीर में गिस ना, वाह भाई। तब का दिखिस जी? का जी? वो अंगरा समझ के वो ह तीर में गिस, लेकिन अंगरा नइ हो, वो तो राम नाम के मुंदरी ए गा। वाह भाई। मणि के मुंदरी ए, तीर में गिस तब मुंदरी दिखिस। हाँ। अब मुंदरी में का देखिस जी? हे राम तब देखी अब मुद्रिका मनोहर। राम हो सिया राम। राम हो सिया राम। राम सकल चिन्ह मुंदरी पहचानी, हरष विचार हृदय अकुलानी, हृदय विचार हृदय अकुलानी। बस सीता मैया की जय। तब देखी मुद्रिका मनोहर। हाँ। वो अंगरा समझ के उठ के गिस अउ देखथे त मुंदरी। अइसे? अउ अतेक सुंदर मुंदरी त वो चमकत हे, मनोहर मतलब एकदम सुंदर। हाँ। अउ सुंदर काकर सेती किहिस? का जी? मैं राम नाम अंकित अति सुंदर, राम नाम के मुंदरी हो। हाँ। वाह भैया, ओमे राम नाम लिखाय रहिस मुंदरी में। हाँ। तेकरे सेती सुंदर बन गे, जेकर शरीर में राम हे वो सुंदर हे। हाँ। जेकर नाम में राम जुड़ जाथे वो सुंदर बन जाथे। हाँ। अउ जेकर हृदय में राम नइ हे, कोई अक्षर में अगर राम नाम नइ हे, हे नहीं, त वो बेकार हो जाथे। हाँ। झूठा लेना, झूठा देना, अउ झूठा भोजन झूठ चबेना। राम माने ईश्वर। हाँ। माँ माने जीव। विनय पत्रिका। हाँ। राम माने ईश्वर, हाँ। माँ माने जीव। त ईश्वर पहिली रथे, पाछू जीव रथे। हाँ। लेकिन मंथरा के नाव में न कका, पहिली माँ हे, पाछू राम। मंथरा, पहिली मछली के माँ हे, ओकर बाद रस्सी के राम। एकर सेती ओकर नाव उटपुटांग। हाँ, ओकरे सेती अयोध्या ल तहस नहस कर दिस। सबके थरहा सुने होबे ईश्वर, गोंदली थरहा, भांटा थरहा, पताल थरहा, धान के थरहा, लेकिन मन के थरहा सुने हस? कैकई के संग में आ रहिस मन के थरहा। हाँ। अइसे जगइस काकी हो, भगवान कसम, इतना फेंकिस ओकर डारा कांदा नहीं। हाँ। ठीक हे। भगवान कसम का, एक तनी अयोध्या अउ दशरथ, चरपट एकर थहा नी पाइन। हाँ। एक झन तहस नहस कर दिस। हाँ। 12 घंटा में एती कोती कर दिस। हाँ। ये हरे मन के थरहा। हाँ। वाह भैया। वाह भाई। एक जगह के चौपाई में अउ राम नाम नहीं है। कते? कह लंकेश कवन तैं कीसा, अउ कहि के बल घालेसि बल खीसा। वाह भैया, यहू चौपाई में राम नाम नहीं लिखा है। नहीं। कह लंकेश कवन तैं कीसा। हाँ। हाँ, यहू में राम नाम नहीं है, काकर सेती नहीं है? का जी? वो तमकिस कोन हा? रावण हा। अइसे कि तमकिस। हाँ। ओकर शरीर में मोह आ गे, ओकर शरीर में जब मोह आथे ना, दाई ददा हो, हाँ। शरीर में काम, क्रोध, लोभ, मोह आथे ना, वो समय राम नाम के सुरता नहीं आय, नहीं आय। नहीं आय। तब तो हनुमान जी महाराज दाई कोरे सुधर। हाँ। ऊपरेच में हे, मुलाकात नहीं होय। हाँ। फिर भी हनुमान जी महाराज दाई कोरे देख डारिस। देख डारिस। कथे दाई। हाँ। धिक्कार हे मोर, अतके पन तकलीफ में हस। हाँ। अउ हनुमान जी महाराज ईश्वर कका। हाँ। रो डारिस गा। हाँ। कोन अइसन बेटा होही गा, अपन दाई ल अइसने देख के नहीं रो डारही जी? हाँ। रो डारिस हनुमान जी महाराज। हाँ। अउ किहिस का? का जी? दाई। दाई दुर्गा दाई वो। आजा दाई। दाई माँ भवानी वो। जय हो। आजा शीतला मैया। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े। दाई माँ भवानी वो तोर चरण मा पड़े। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े। जानकी। दाई माँ भवानी वो तोर चरण मा पड़े। जय हो। जानकी, आगे हो दाई। आगे हो माँ। आगे हो। हनुमान जी महाराज। दाई माँ भवानी वो तोर चरण मा पड़े। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े। जानकी। भवानी माँ। एक दिन में सोचत सोचत बड़ बड़ आंसू। जय हो। का करनी में हाँ काकर डालेंव, काकर बुध ला मानेंव माँ। काकर बुध ला मानेंव दाई, काकर बुध ला मानेंव। दाई। एक दिन मैं हाँ सोचत सोचत काकर नी कर डारेंव माँ। काकर नी कर डारेंव दाई, काकर नी कर डारेंव। एक दिन में हाँ सोचत सोचत अड़बड़ आंसू ढारेंव माँ। अड़बड़ आंसू ढारेंव दाई, अड़बड़ आंसू ढारेंव। ये दुर्गा। एक दिन मैं हाँ सोचत सोचत काकर नी कर डारेंव माँ। प्रेम मुलाकात। जय हो। प्रेम मुलाकात। प्रेम मुलाकात तोर दुआर में खड़े हो गए। तोर महिमा ला कतको पापी ला तारे मा, महूँ परे हँव तोर चरण में, दुनियादारी ला हारे हँव माँ। दुनियादारी ला हारे हँव दाई, दुनियादारी ला हारे हँव। महूँ परे हँव तोर चरण में, दुनियादारी ला हारे हँव माँ। ये दुनियादारी ला हारे हँव भवानी, दुनियादारी ला हारे हँव। महूँ परे हँव तोर चरण में, दुनियादारी ला हारे हँव माँ। दुनियादारी ला हारे हँव दाई, दुनियादारी ला हारे हँव। दाई। महूँ परे हँव तोर चरण में, दुनियादारी ला हारे हँव। कइसे भैंस माया हो गे हस वो? ए दुर्गा। प्रेम लगा के, आस लगा के, आस लगा के तोर दुआर में खड़े हँव दाई। जानकी दाई दुर्गा दाई हो तोर चरण मा परे हँव। दाई माँ भवानी हो तोर चरण मा परे हँव। दाई दुर्गा दाई हो तोर चरण मा परे हँव। दाई माँ भवानी हो तोर चरण मा परे हँव। जगत जननी माँ भवानी की। जय हो। वाह भैया। वाह भाई। दाई सीता जब मुंदरी के तीर में गिस ना, अइसे। चकित चित वो मुंदरी पहचानी, हर्ष विषाद हृदय अकुलानी। हर्ष माने आनंद होइस। हाँ। ओकर बाद में विषाद कहाथे, दुख घलो होइस। अइसे। हर्ष का सेती होइस, ओमे राम नाम लिखाय हे तेकर सेती। हाँ। राम के नाम ला पढ़िस, लिखाय हे तेकर सेती आनंद होइस, अउ विषाद माने दुख का सेती होइस। का जी? ये लंका में कोन आही? हाँ ना। हो सकथे माया के तो नइ होही। हाँ। हो सकथे ये माया के मुंदरी होही। हाँ। अइसे कहिके ओला दुख होगे, नहीं, नहीं, नइ धरंव किहिस। अइसे। का होइस, मोर पति के नाम लिखाय हे, लेकिन मैं नइ धरंव। हाँ। माया के होही ता, मान ले माया के होही ता कइसे काट डारबे? का ठिकाना? देख ले, देख माया ला पकड़ा दे इहाँ आय हँव। हाँ। रावण ह माया के का बनिस? साधु बनिस नहीं? हाँ। अउ हो सकथे मुंदरी घलो माया के होही ता। का ठिकाना? एक बार आदमी डर्राथे नहीं ता, अउ एक बार सियान मन कथे गा, दूध में अगर जरे हस ना त मही ल घलो फूंकबे। पिये लागथे। फूंक के पिये लागथे। हाँ। सीता एक बार जान डारे, माया के रावण ह मोला हर के इहाँ ले आनिस। हाँ। अउ हो सकथे मुंदरी कहूँ माया के होही तब कइसे होही? हाँ। ओकरे सेती ओकर सही में दुख होगे। वाह भाई। अउ हृदय अकुलानी, बड़ा भारी दुख होगे। अउ दुख होइस तहान फेर भगवान ला याद करिस। अइसे। अब भगवान ला जब याद करबे ना, त जरूर काम सफल होथे जी। हो जाथे। भगवान ला याद करबे ना दाई ददा, त दया करथे वो। हाँ। त याद कर, दया करही। जरूरी। याद नइ करबे, दया नइ करे। हाँ। सीता मैया भगवान ला याद करिस। वाह भाई। अउ याद करके का किहिस? भाई। जी। आजकल हमन कथन, लेकिन भगवान ला। हाँ। कका, दाढ़ी वाला कका, आजकल भगवान ला हमन कथन। हाँ। आरती करे के रोही तक ये चिल्हर दे समारू। हाँ। चिल्हर दे त 2 रुपया के 1 रुपया दे। त 1 रुपया चिल्हर कराही अउ 1 रुपया राखथे आरती में। अउ भगवान ला कही, तन मन धन सब कुछ है तेरा। अउ 1 रुपया चघाय, ओकर आरती देख ले लेते हैं। हाँ। ये नानमुन आरती हे का? 1 रुपया में भगवान ला सरबत चूतिया बनाथे। तन मन धन सब कुछ है तेरा। अउ 1 रुपया चघाय। हाँ। ओकर बाद वो लिस्ट धराथे, उच में। अइसे। सुख संपत्ति घर आवे। त कइसे 1 रुपया म आही? इतना ठेलहा बइठे हो। हैं? तन मन धन, अरे भगवान ला कुछ नइ चाही भाई, कुछ नइ चाही यार, कुछ नइ चाही। अरे ओकर दे ले तो ओकरे मिल्कियत में सब ल ते पाय हस। हाँ। ओकरे दे में तो ये चलत हे। हाँ। एको दिन टमड़ के देखे से काक भरोसा म चलथे। हाँ। टमड़े से एको दिन काक भरोसा म चलथे, हवा के भरोसा में। हाँ। ले हस एको दिन पइसा में। हाँ। सोझे हवा हे कका। हाँ। भीतरी डहर खुसरत हे दादा, बाहिर डहर निकलत हे, बस, बस। ये हे जीवन। बस। एको दिन कन्हो कही, हाँ। अब्बड़ दिन हो गे रामसेन, हाँ। थक लागत हे, मैं भीतरी म आराम करहूँ, कहत हँव दू चार दिन। हाँ। तेहा एती ल संभाले रबे। दू चार दिन कथस कका, 2 मिनट तो चपक दे नाक अउ मुँह ल। हाँ। ये कहते में वो कह, हव, वो मुंदरी जी, वो राम नाम के मुंदरी जेला दाई पाइस। हाँ। वाह भैया। वाह भाई। जीत को सकै अजय रघुराई, अब माया ते अस रचि नहीं जाई। फेर सीता किहिस। कैसे? माया में तो इसने मुंदरी नहीं बन सके। हाँ। अब माया के हा जादा चमकथे, एकदम जादा। हाँ। डुप्लीकेट हे ना दाई, तो एकदम जादा चमकथे। हाँ ना। एकदम अति जादा। लेकिन बाद में जल्दी खराब घलू होथे। हाँ ना। लेकिन ये हा अइसने मुंदरी ये चमकत हे, ते एकदम ओरिजिनल चमकत जरूर हे। हाँ बे। लेकिन एके दारी नहीं चमकत हे। त अइसने मुंदरी तो माया में कोई रची नहीं जाय, इसने बनाए नहीं सके कोनो। हाँ। आज तक ले इसने मुंदरी कोनो बनाए नहीं हे। ये मोर पति के मुंदरी हे, मुंदरी हे, मुंदरी हे। सीता मन विचार कर नाना, अब मधुर वचन बोलेउ हनुमाना। हाँ। वाह भैया। वाह भाई। दाई सीता मन में सोचत हे, इसने मुंदरी तो कोई माया के बनाए नहीं सके। नहीं। त एकर लानने वाला कोन होही? अइसे कहिके मन में सोचत रहिस ओतके बेर हनुमान जी महाराज कथे, दाई, हाँ। ये मुंदरी ल मैं आने हों माँ कि। भगवान ह दू ठन नइ हे दाई। हाँ। भगवान दू ठन नइ हे। हाँ। भगवान एके ठन हे कका। एके ठन हे दाई ददा हो। भगवान एके ठन हे। हाँ। जइसे कि रहू दाना हे। हाँ। हाँ, त ते धनेली डहर ले आ जा। हाँ। मंदिर ह सउत डहर ले आ जा। सांकरा डहर ले आ जा। आ जा। अब्बड़ पइसा वाला ते माना ल ऊपरे ऊपर आ जा। हवाई जहाज में। आबे कती हाँ? गिरौद। गिरौद। हाँ। उसने भगवान के जगह में जाए बर रस्ता एके ठन हे कका, दू ठन नइ होय। हनुमान जी महाराज किहिस, अरे अल्लाह कहो या राम। जय हो। जय जय श्री राम। कोनो उर्दू शायरी वाला मन लिखे हे कका? अरे अल्लाह कहो या राम। जय श्री राम। अरे भगवान एक है। हाँ। प्याले अलग अलग है मगर जाम एक है। प्याले अलग अलग है मगर जाम एक है। अल्लाह कहो या राम, अल्लाह कहो या राम, भगवान एक है। जय श्री राम। प्याले अलग अलग है मगर जाम एक है। प्याले अलग अलग है मगर जाम। जय हो। रस राम बना, रस रहीम बने। रस राम बना, रस रहीम बने। जहाँ से तुम बने, वहाँ से हम बने। जहाँ से तुम बने, वहाँ से हम बने। अरे हिंदू और मुसलमान का। जय हो। अल्लाह अकबर। पठान मन कथे। आओ। हिंदू मन, जय जय श्री राम। जय जय श्री राम। अल्लाह कहो या राम, अल्लाह कहो या राम, भगवान एक है। ईश्वर, प्याले अलग अलग है मगर जाम एक है। प्याले अलग अलग है मगर जाम एक है। अल्लाह कहो या राम, अल्लाह कहो या राम, भगवान एक है। प्याले अलग अलग है मगर जाम एक है। प्याले अलग अलग है मगर जाम एक है। प्याले अलग अलग है, जाम एक है। प्याले अलग अलग है मगर जाम एक है। भगवान राजा रामचंद्र की जय हो। वाह भैया। वाह भाई। हनुमान कथे माँ। हाँ। मुंदरी ल मैं आने हों माँ किहिस। हाँ। ऊपर डहर ला दाई के देखिस। अइसे? त ते कोन अस? हाँ। कोन अस? मोला माँ कहत हस, कोन अस? हाँ भाई। हनुमान जी महाराज कथे, दाई। कइसे? ये पारब्रह्म परमेश्वर भगवान राम हे ना? हाँ। वो अब्बड़ दयालु हे। हाँ। अउ दया करने वाला भगवान के मैं छोटे से सेवक हूँ दाई। अइसे? बड़े घलो नहीं, एकदम छोटे से सेवक हूँ। नानू। ओकर छोटे छोटे काम ला करत रथों दाई। मैं हा ओकरे बल ला पाके अइसे? 400 कोस के समुद्र ला मैं नहाक गेंव दाई। दाई। ओकरे बल ला पाके लंका भर ला मैं घूम डारेंव दाई। हाँ। अउ ओकरे आशीर्वाद ला पाके मैं तोर दर्शन ला पा गेंव माँ। माँ। दाई जानकी कथे त अतके जाड़ जाड़ हे रे, तोर अतके जाड़ जाड़ किस। ओ हाबे ते मन, अतके जाड़ जाड़ हे बेटा किस। हाँ। त मैं सबले बड़े हूँ, मैं सबले बड़े हूँ, हाबे ते मन मोर ले छोटे छोटे। त मोला बचा के लेग डारे रे किस। हाँ। मैं सबले सीनियर हूँ किस। हाँ। त ये हे अंग्रेजी, ये सीनियर हे। हाँ। सी माने देखना, नियर माने पास। हाँ। लकठा ल दिखथे तेला कथे सीनियर। हाँ। त ते अतके जाड़ जाड़ हे रे, त मैं सबले बड़े हूँ किस। हाँ। हो गे रे, मोला बचा के लेग डारे हो। सबले बड़े ते अतके जाड़ हा, त तोर ले छोटे छोटे। इहाँ 52 गज गज के। हाँ। वाह भैया। वाह भाई। हनुमान जी महाराज किहिस, रामचंद्र गुर बरनय लागा, अउ सुनतहि सीता कर दुख भागा। अउ राम के दया से का होथे दाई, जाको राखे साइयां मार सके न कोय। बाल न बांका कर सके जो जग बैरी होय। अब प्रसंग हमला संकेत करत हे, राम कथा सुनी दई हा। हाँ। देख, कते कते जगह म सत्संग हो जथे। हाँ। नहीं ते दई हा आगी मांगत रहिस हे। कहाँ सत्संग होतिस? लेकिन एकरा सत्संग हो गे। हाँ। राम कथा पूरा सुनाइस, हाँ। दई के काया बाँच गे। हाँ। राम कथा सुनी, दई जानकी काया बाँच गे। हाँ। राम कथा नहीं सुनी भगवान शंकर के संग में जाके। आप सबके ध्यान चाहूँ। हाँ। कुंभज ऋषि घर जाके, हाँ। जबकि भगवान शंकर स्वयं हे, हाँ। जेला त्रिभुवन गुरु कथे, हाँ। जेकर संग में दाई सती गे रिहिस हे, राम कथा नहीं सुनिस, या अपन शरीर ला भूंजना पड़ गे। हाँ। ये हरे कथे। हाँ। राम कथा सुने ले का होथे? दुख ह भाग जथे। हाँ। जइसे सीता के दुख भाग गे। हाँ। अउ राम कथा नहीं सुनी तेकर सेती जे मरत रही ते बाँच गे, अउ जे बाँचे रही ते आगी म जल के राख हो गे। नहीं सुनी तेकर सेती दाई सती आगी म जल के राख हो गे। हाँ। भंग भंग ले बर गे। हाँ। काकर सेती? अउ राम कथा नहीं सुनी तेकर सेती। सही बात। आज शंकर भगवान किहिस, सती, आज ते मोर बात ला नहीं माने। हाँ। तेकर सेती जा, मैं तोला इकट्ठा त्याग देहूँ कहि दिस। अइसे? मोर दाई ददा हो, आखिरी में जब भगवान राम किहिस, किसनो करके दई ला अपना ले गा। हाँ। झन तलाक दे बिचारी ला। किसनो करके ला अपना ले। हाँ। आज भगवान किहिस ना, तब ले दे के किहिस, चल ठीक हे, दासी सर रहे रही किहिस। हाँ। आज राम कथा में ये शक्ति हे दाई ददा हो। हाँ, ईश्वर कका, जेला भगवान राखथे ना, हाँ। जेला भगवान राखथे ते रही जथे। हाँ। अउ जेला भगवान नहीं राखे ना कका, ते सरसा ले खाल्हे डहर तीर देथे। हाँ। हाँ, वो सब ओकरे मिल्कियत हे। हाँ। कहाँ जात हो मौसी? कहाँ जात हो यार? हाँ, ओकर दाई फोन करत होही। जा, जा, जाओ, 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 जाओ। मैं कहत रहेंव, जेला भगवान राखथे ते रही जथे कका, जेला भगवान, हाँ, ये मन होही तहसीलदार, पैसा लिखे वाला। हाँ, लिखो बेटा, लिखो, लिखो, लिखो। निधि तिकरो लिख दे रहू उधारी में। अउ 100 से ऊपर ऊपर लिखू, 50,000 से ऊपर होना चाहिए ईश्वर के गांव में। हम आशा रख के आए हन जी, मिनिमम हम गिरौद ले 50,000 धर के उठबो कहिके। लिखो। अउ कोनो जमीन जायदाद दिही तिहू लिख दू बेटा, हमन आराम से रजिस्ट्री करात रहबो पाछू। हव। त जेला भगवान राखथे ददा, हाँ। जेला भगवान राखथे ते रही जथे, नी सरसा ले खाल्हे डहा तीर देथे। एक परन दिन के बात हे ईश्वर कका। हमर रामायण रहिसे, अउ उहाँ झांकी घलो लगाए रहय। इसने मंच में हमर रामायण रहिसे, अउ झांकी घलो लगाए रहय। त वो मन किहिस, "ले न ठमन मन के रामायण ला पाछू सुन लेबो, पहिली झांकी देख लेथन।" त झांकी माने बघवा निकलही। तय हे, झांकी माने बघवा निकलही। त वो झांकी हे। त हमन रेहेन बड़े ददा, तिहें झांकी वाला मन ला घलो दिन रेहे बर जगह का। हाँ। त ओमे राक्षस वाला ह संभर गे बड़े ददा पहिली। राक्षस वाला, भाई राक्षस अउ शेर बनना जरूरी हे। हाँ, झांकी में। त राक्षस वाला संभरिस, पूरा संभर गे, भुसुंड करिया गा, राक्षस बने ते भुसुंड करिया, दिखे उसने जी। अब ओकर बाद वो बघवा बने के पारी आइस काकी, वो सब ला हेर के फेंक दिस, कुर्ता मुर्ता चीर दिस। अब बनिस बघवा। गरजिस बघवा गा। हाँ, कबरा कबरा। अब पूरा दर्शक देखत हे, गांव भर सकलाए। पूरा अब झांकी नहीं होने वाला हे कहत हे। हाँ। अब ओकर बाद आथे पाठ काली माता के। काली माता हा तिड़ी बीड़ी खोजे काका, तिड़ी बीड़ी खोजे, तिड़ी बीड़ी खोजे। अकबका गे, अपन सामान ला नी पाइस गा। हाँ। सट ले एक ठन बीड़ी हेरिस, माचिस हेरिस काली माता हा। भंग ले मारिस, सपर, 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 सपर तिरिस। काली माता बने रहथे। हाँ। मैं कथों, ये काली माता या तो के। काय महाराज, काला खोजथस के? देख ना महाराज, सब ला जोरिन रोगहा मन, मोर खप्पर ला भुला गे। अब मैं काला धर के निकालहूं, मोर सीन आने वाला हे। हाँ, मंच में। मैं तीन चार झन लइका मन ला बला, आ तो बाबू, काय महाराज, जा चले कुछ झन परई मरई देखो क्यों? ततेक रात के कहाँ मिलही? जा ना। त खोजे ल गिन ईश्वर अउ लानिन, त वो परई लानिन ना, त वो परई के एक ठन तीर ह टूट गे रहा। परई के एक ठन तीर ह टूट गे रहा। मैं केहेंव, चलही काली माता केहेंव, चलही, नहीं ते कल का होही कि। अब उही में छेना लइस हे गुड़ दिस, चार बूंद माटी तेल डार के उही में आगी ल बार दिस। अउ अलगुस ले वो छेना सिपचिस हे, ओकर सिपचती होइस हे, अउ ओकर पेटी मास्टर गाना गा दिस। ओकरे रणचंडी बने वो मोर देवी दुर्गा बनवाला मारे बर रणचंडी बने। ये रणचंडी बने वो मोर देवी दुर्गा बनवाला मारे बर रणचंडी बने। इसने किहिस हे, अउ वो रमचिस ईश्वर काका, रमचिस तेल धर के निकलिस हे काली माता। अउ पूरा इसने खचाखच भरे हे। पूरा खचाखच भरे हे, पूरा झांकी म चलत हे, रमझम, रमझम, रमझम झांकी चलत हे। वो फूटे रिहिस ती करन एक ठन रुख ह गिर गे। ई फूटहा करा ले, आओ। ई फूटहा करा ले एक ठन रुख ह गिर गे। अब वो रुख ह गिरिस, कति करा गिरिस? बघवा डाढ़ी म गिर गे। चुन, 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 बघवा डाढ़ी जरे धरिस। आओ, अंगरा में। बघवा कथे, "कइसे तात, तात लागत हे?" त ये देखइया मन कहाँ बघवा गरजत हे। ये कथे, "बने तात, तात लागत हे।" तो मन कहाँ गरजत हे? हाँ। बघवा कथे, "300 रुपया दूहूं के बघवा बने हों। मोर डौकी लइका मर जाही बिन मारे के मारे, ये 300 के सेती मैं सिरा जाहूं रे। मरी जाहूं।" अइसे किहिस कका, ठप ले अइसे डाढ़ी के लुक ला धरिस। खा ले। हाँ। ठप ले अइसे धरिस। खा ले। बघवा बाँच गे। हाँ। हाय। ठप ले खाल्हे मड़इस, त खाल्हे म कोन हे? खाल्हे म राक्षस। महिषासुर। ओकर छाती मार गे, वाकिया। रग, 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 ओकर छाती बरत हे। राक्षस। हाँ, त मन काय, भगवान से अब काय होई, तेकर से ते नरियाथे का? हाँ, राक्षस नरियाथे। ये काय बीमार के मारे मर जाऊं मैं, हाँ। 500 रुपया दूहूं के त राक्षस बने हों। ट्यूबवेल ला छोड़ के इहाँ आए, मोर रगला टूट जाही कि। हाँ। टप ले अइसे धरिस छाती के आगी ला। टप ले अइसे धरिस, आघू म फेंक। सुने कका, त आघू में एक झन डोकरी ह जइसे करके बइठे रहय। झांकी देखे बर। हाँ, झांकी देखे बर। ए, जइसे बइठे रहय डोकरी ह। टप ले अइसे धरिस, आघू म फेंकिस। डोकरी के ओली म चल। डोकरी के ओली मारे चालू, बार, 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 बार। आगी लग गे। ये ला, बला, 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 बंद करा। तुंहर झांकी माकी लग गे। आओ। तब भगवान जेला राखथे ददा, आओ। ते रही जथे। आओ। नी सरसा ले खाल्हे धाव तीर देथे। 3 घंटा रामायण के हमें ओकर से। वाह भैया। वो कहे के भाव ये हे, आज वो जगत जननी माँ भवानी अतका कन आगी बरसा के सब ल बचा दिस, लेकिन वो ठाकुर के राखना होइस। आज हनुमान जी महाराज ओकर आघू म आगे बाँच गे। हाँ। रामचंद्र गुण बरनय लागा, सुनत ही सीता कर दुख भागा। रामचंद्र के वर्णन करिस, गुण ला वर्णन करिस हे दाई, वो दयालु भगवान मोर ऊपर दया नहीं करतिस वो। हाँ। मैं कुछ नहीं कर सकते हूँ। नहीं। अइसे कहिके सब जब कथा ला बताइस ना, तो दाई सीता के शरीर के दुख अपने अपन भाग गे। हाँ। चलो दाई, तो हमन भगवान के गुण ला गाबो, हमरो शरीर के दुख भागही। हाँ। चलो सब झन जय सिया राम, जय जय सिया राम कहो, है नी? चलो सब झन। जय सिया राम, जय जय सिया राम। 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 नारद की वीणा से निकला रघुपति राघव राजा राम। शंकर की डमरू से निकला पतित पावन सीताराम। गंगा की लहरों से निकला कौशल्या के बेटा राम। संतों की वाणी से निकला भरत के बड़े भैया राम। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम। भारत के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। भारत के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। भारत के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। ये गिरौद के बच्चा बच्चा बोले जय सिया राम। जय जय सिया राम। सब झन दोनों हाथ ऊपर करके प्रेम से कहो, जय श्री राम। जय जय सिया राम। मुच मुछास के कहो है, जय श्री राम। जय जय सिया राम। बोल आनंद कंद भगवान की जय। पार ब्रह्म परमेश्वर की जय। पावन गांव गिरौद की जय। वाह भैया। वाह भाई। आज दाई सीता के शरीर के दुख भाग गे। आहा। अउ दुख भागिस तब का करिस जी? का जी? लागी सुनय श्रवण मन लाई, अउ आदहु ते सब कथा सुनाई। हनुमान जी महाराज कथे दाई, सबले पहिली भगवान राम हाँ। सुग्रीव सन मितान बनिस। हाँ। अउ सुग्रीव के मैं का आंव, मैं हा ओकर मंत्री हूँ। हाँ। अउ सुग्रीव राजा हे। हाँ। तब दुनों झन मितान बदिस, त सुग्रीव किहिस कोन ला? भगवान ला। वाह भाई। का किहिस भगवान, तन मन धन लगा करके मैं सीता ल खोजहूँ, खोजहूँ, खोजहूँ। त मोरे सही दाई, सब जतका 18 पंदा बेंदरा मन सब डहन ले एती ओती सब झन खोजेन। हाँ। आखिरी में पता चलिस कि लंका में कहिके, त ओकरे बल ल पाके दाई। वाह भाई। परमात्मा के बल ल पाके आज मैं तोर दर्शन ल पाके लंका में आए हूँ। माँ। जे भगवान के नाम ल लेथे दाई, ओ भवसागर ले पार हो जथे। हाँ। आज महूँ भगवान के नाम ल लेंव दाई, 400 कोस के समुद्र ल पार करके लंका में आ गेंव, आ गेंव, आ गेंव। तब तो हनुमान जी महाराज किहिस गा। दादी। बड़े ददा लतेल। पंचराम मिर्झा दू लाइन लिखिस ओकर बर। हाँ, लिखिस तो गा। मया के बंधना। हाँ, सही बात। अरे छूटय नहीं ओ। हाँ। जय हो। हालांकि छत्तीसगढ़ी एक का पंचराम मिर्झा जी गीत हे, हाँ। लेकिन प्रसंग में लगा गात हे। कोनो छत्तीसगढ़ी गीत समझही, जवाबदारी ओकर हे, है ना? प्रसंग ला मिलाही अउ गीत ला ओकर लगाही, तेकर बाद गीत के आनंद लिही हो। अरे मया के बंधना छूटय नहीं हो, मया के बंधना छूटय छूटय नहीं, मया के बंधना छूटय नहीं ओ, मया के बंधना छूटय नहीं। डारा पतेरा नोहय, कांदी अउ पेरा नोहय, डारा पतेरा नोहय, कांदी अउ पेरा नोहय, कभू कोनो टोर के टूटय नहीं ओ। एकरे सेती छत्तीसगढ़ में बदनाम हों मैं। हाँ? रामायण गाथे अउ भीतरी में छत्तीसगढ़ी गाना गाथे कि जतका कन बड़े-बड़े मंडली वाला मन हे कका, एकरे सेती बदनाम करे हे मोला। मैं कथों कहीं गलत होही, बता कथों। शब्द में गलत होही या कहीं प्रसंग में गलत होही, प्रसंग से भटक जात हों, आ कथों आमने सामने कर। हाँ, लड़े बर भी तैयार हों। एक दिन ठेलहा नहीं हों, ओकर मन के एको ठन नहीं। हाँ, रोज कार्यक्रम, भगवान कइसे कृपा हे। मया के बंधना छूटय नहीं ओ, मया के बंधना। ये डारा पतेरा नोहय, कांदी अउ पेरा नोहय, डारा पतेरा नोहय, कांदी अउ पेरा नोहय, कभू कोनो टोर के टूटय नहीं ओ। जय श्री राम। कभू कोनो टोर के नहीं ओ, मया के बंधना छूटय नहीं। बोल राजा रामचंद्र की जय हो। वाह भैया। वाह भाई। सीता कथे, कइसे? अतेक सुंदर भगवान के ते मोला कथा सुनाय। हाँ। ऊपर में हस, तीर में आ कोन, कइसना हस मैं देखूं। अइसे? वाह भैया, श्रावण नवम नित अउ जेहि कथा सुहाई, अउ कही सो प्रगट होत किन भाई। प्रगट में हो, आ जा, मोर आघू में ते आ जा। आ जा। तब हनुमंत निकट चलि गयउ, अउ फिर बैठी मन विस्मय भयउ। जय श्री राम की ऊपर ले जब खाल्हे म आइस ना, अइसे? हनुमान जी महाराज देखिस ना, तो दाई सीता अंते मुंह कर दिस। हाँ। अंते मुंह कर दिस, काबर? का? ये बेंदरा हे कि। हाँ। अब बेंदरा हे कि जब दाई सीता अंते मुंह करिस ना, तब हनुमान जी महाराज कहिस, राम दूत मैं मातु जानकी, अउ सत्य शपथ करुणा निधान की। मैं भगवान के कसम खा कहत हों दाई। हाँ। मैं भगवान के सेवक हों, सेवक हों। सेवक हों। अउ ये मुंदरी ला मिही छाने हों दाई, वो भगवान के कृपा से। मोर एको कनी बन नी लगे हे। आहा। जतका मैं काम करे हों, मुंदरी डाले हों, जइसे भी करे हों, सब वो भगवान के बल ला पाके मैं करे हों। हाँ। अब भगवान के जेकर ऊपर आशीर्वाद होथे ना, वो सब काम ओकर बन जथे, बन जथे। बन जथे। जा पर कृपा राम के होई, अउ ता पर कृपा करे सब कोई। आज मोर ऊपर कृपा करिस हे दाई। वाह भाई। अइसे जब किहिस ना, तब दाई सीता कथे, विश्वास होगे दाई सीता ला। हाँ। विश्वास होगे सही में, जब घेरी बेरी मोर पति के नाम लेवत हे, अइसे। ओकरे बल ला पाके मैं सब काम ला करत हों कहत हे। वाह भाई। तब दाई सीता हा जब सामने मुड़ी करिस ना, आघू करिस, हनुमान जी महाराज दाई सीता के पांव में डंडा सराट टप ले गिर गे। वाह भैया। वाह भाई। पांव परबे ना दाई ददा हो, जइसे हनुमान जी दाई सीता के पांव में गिरे, पांव परबे ना, त चार ठन चीज मिलथे गा। चार ठन। हाँ, तुमन पांव परथो नहीं नोनी? तुमन वो या मोबाइल देखत हे। पांव परथो नहीं हो दाई ददा के? हाँ, हव कहाथे गा। आदर्श गाँव हे ना, हमर गुरुजी बताय हे, आदर्श गाँव गिरौद। वाह भैया। वाह भाई। पांव परबे ना, तो सबले पहिली मिलथे आयु। हाँ। पांव परबे ना, तो उम्मर बाढ़थे। हाँ। दूसरा में मिलथे बल। बल। अउ तीसरा में बुद्धि। अउ चौथा में सम्मान। हाँ, पांव परबे त मिलही, अउ नी पांव परबे त नी मिले। सही बात। त किसना पांव परबे त तोला चार ठन चीज मिलही जी। कइसे? ये दई मन के पांव परबे, त पांव परे के बेर देवी समझ के पांव पांव परो। ये बुजुर्ग सियान मन के पांव परहू, त पांव परे के बेर ना देवता समझ के पांव परो। तब तोला चार ठन चीज मिलही। पांव परे के बेर पर डारबे, तहन पाछू बर कबे। कइसे? उकर हमर तो अब्बड़ दिन के झगरा चलत हे, तीर में बइठे रही, तेकर सेती में पर देंव। उसने में। एको ठन नी मिले। सही बात। रामायण के बालकांड में लिखाय हे जी। वाह भाई। प्रातः काल उठ के रघुनाथा अउ दई ददा के पांव में नवावय माथा। जे आदमी अपन दई अउ ददा के रोज के पाँव परही एक महीना, हाँ। एक महीना जे अपन दई अउ ददा के पाँव परही ना, ओकर 4 दिन के उमर बाढ़ जाथे। हाँ। हाँ, अउ साल भर पाँव परहू त के दिन बाढ़ही? 12 चौक 48 दिन। साल भर रोज के दई अउ ददा के पाँव परबे ना, त साल भर पाँव परबे त 1 महीना अउ 18 दिन तोर उमर बाढ़ जाही, बाढ़ जाही, बाढ़ जाही। अउ एक बार कहूँ काम वासना म भुला जाबे ना, त 8 दिन के उमर कम हो जाही, हो जाही, हो जाही। लेकिन बड़े ददा, पहिली के सियान मन पाँव परे त ढलंग के पाँव परे न गा। तुँहर पैती में अइसे डंडा सरन ढलंग के पाँव परो नहीं? हाँ। पहिली का? एक तो हाँ का नित नहीं का। पहिली के सियान मन सुनात हे ना? लतेल, तुमन पाँव परत कइसे परो पहिली का? ढलंग के परो नहीं अइसे। निहर के। पहिली के मन पाँव परे त उसने परे। हाँ। अउ गोड़ के तरी ला अइसे परे अउ धुर्रा लगाए। हाँ। जहाँ तक भाई, हाँ। पहिली के सियान मन परे। हाँ। नहीं का? अब जे दिन ले वो कड़ा वाला जींस आए हे, तुँहर पाँव परत हँव भाई, माँ कसम रिस भरहा देखत हव। हम हमर गाँव के ल कहत हन भाई, इहाँ के ल नइ कहत हन, माँ कसम मार गारी खाए बर नइ आए हन। लगातार कार्यक्रम हे, राज आए धूर सिराज, अब हमन आठे झन हन, गाँव भर बइठे हो तुमन। हम हमर गाँव के ल देखेन तेल बतात हन भाई। हाँ। हाँ। तोर पाँव परत भाई रे, माँ कसम रिस भरहा नइ देखना। मोरे धान लूब ले हो जाथे। हाँ। जे दिन ले वो कड़ा वाला जींस आए हे, वो तो वहाँ झिल्ली पहिर के पहिरथे। का? फुल पैंट ला, फुल पैंट ला। वहाँ झिल्ली पहिर के पहिरे अइसे। का वो तो निहरन दिही? नहीं। ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे, पहिरे, ये दे। ये दे हमर काका। ये निहरन दिही? नहीं। त जब तक के ते निहरबे नहीं, पाँव कइसे परबे? हाँ। तब वो नावा नेंग हा शुरू करे हे, पाँव परे के लभी काका। हाँ। इदे धुकधुकी करल ही कर। हाँ। मैं कथों कते म लिखाय हे रोगहा धुकधुकी करल पाँव परे के कथों। भाई गोड़ तरी पाँव परबे। हव, धुकधुकी करल परथे। अब एक ठन नावा नेंग हा शुरू होय काका। ओ कठिन। वाह रे नऊ तो छुरा कहे छी पाँव परव। कब कहाँ निकलिस गा ये कठिन गा? लोग लइका मन के मुँह कान ला बिगाड़ दिस काका। हव। भगवान कहाँ निकलिस ददा ये? ये दे, ये दे, ये दे। ये दे हमर ढोलक वाला लइका देख ना। ये दे, ये पेट वाला लइका, बास रे। कतका मुश्किल में तोर दई तोला होइस रे। एला देख ना, ये देखा। एकर बर 70,000 के पेट लेके दे हे। एकर कटिंग ला देख। पहिली के सियान मन हा चुंदी करिया रहय, ते मरे के लइक होय, तब सादा होय। हाँ। आजकल तो हरियर, भूरी, लाली, सादा, बास रे कटिंग। ये दतके में रथे का कि ये दतके में दे? एला मैं हा भोजली कटिंग कथों। ये दतके में रथे, तान ये पार पूरा हार्वेस्टर चल रथे। हाँ। ऐसा हार्वेस्टर ऐसे। कतको झन मन तो वहाँ टूरी मन सही गंथाए रथे। ये दैसे। कतको झन के में तो दू प्रकार के अलग से लाइन रथे। जुहा रेंगे बा। मैं भैया, कोनो ल समझाए बर नइ आए हों ददा, कोनो ल बताए बर नइ आए हों। हाँ। काबर आज के दुनिया में सब समझ गे, सब झन जानत हे बड़े ददा। हाँ। कोनो ल बताए के जरूरत नइ हे। जे दिन ले ये ऑनलाइन चालू हो, जे दिन ले ये दे आए हे, ये फांदा हा, ये दई तो पाँव परत हँव नइ कहत हँव, ते धरे हस तेला। ये आए हे ते दिन ले, ज्यादा ल काय कबे बड़े ददा, मैं 11वीं पढ़े हों ना, 11वीं पढ़े हों तब फुल पैंट ला जाने हों। हाँ। ईमानदारी बात, 11वीं पढ़े हों तब फुल पैंट ला जाने हों। अभी लटपट 2 साल के होय नइ रहय। वो का कथे रे पहिराथे तेला हगीज कथे का? वो हगीज पहिरे ल नइ जाने ते हा, 20,000 के मोबाइल ल अइसे रेंगाय ल जान डारथे। हाँ। नानमुन तरक्की करे हे देश ह। हाँ जी। त तें कोन ला काय बताबे? हाँ जी। नेट के जमाना हे। हाँ। फेसबुक के जमाना हे। मोर कहे के भाव हे भाई। हाँ। हाँ, ये मोर भारत के संस्कृति नहीं होय बड़े दादा। हाँ। मोर कहे के भाव हे। हाँ। ये मोर भारत के संस्कृति नहीं होय, मोर देश के संस्कृति नहीं होय। जेला मोर देश के संस्कृति सीखना हे, हाँ, तो श्री रामचरितमानस खोल। हाँ। दिखही तोला। हाँ। कइसना होथे, महतारी बेटा मया कइसना होथे, बाप बेटा म संबंध कइसना होथे, छोटे भाई बड़े भाई ल मानथे कइसना, हाँ। बड़े भाई छोटे भाई ल मानथे कइसना। ये ह दर्पण ए कका, दर्पण ए। इही ल देख के अगर आदमी चले, तो ओकर जीवन में बेड़ा पार हो जाए। हाँ। अभी भी सतयुग होही। आज ये बात ला सार गर्भित करत हनुमान जी महाराज दई के आघू म कहे बर जात हे। हाँ। दई, ओकरे कृपा होही तब मैं 400 कोस के समुद्र नहाक के ये पार आ गेंव। आ गेंव। तब तो दोहा में लिखिस गा। का जी? कपि के बचन सप्रेम सुनी, अउ उपजा मन विश्वास। जाना मन क्रम बचन यह, कृपा सिंधु कर दास। ये जाना मन क्रम बचन यह, कृपा सिंधु कर दास। ये कपि के बचन सप्रेम सुनी, उपजा मन विश्वास। जाना मन क्रम बचन यह, कृपा सिंधु कर दास। ये जाना मन क्रम बचन यह, कृपा सिंधु कर दास। और हनुमान जी महाराज की जय हो। दाई सीता ला विश्वास हो गे। वाह भाई। अब विश्वास कोन ला कथे जी? कोन जी? शंकर भगवान। हाँ। विश्वास हे गा। अउ श्रद्धा कोन हे जी? दाई पार्वती। हाँ। तोला विश्वास हे त तो तेहा शंकर भगवान के पूजा करथस। हाँ ना। रोड में जात रहिबे ना, बर के पेड़ में पथरा अइसे टेका दे रथे। हाँ। फर्रस पथरा ला, अउ ओमे बंदन ला अइसे बुक दे रथे। हाँ। हाँ, त साइकिल वाला मन हार्न देथे, त काय जी? त ये बजरंग बली हे। हाँ। अउ काय पथरा हे, अउ बंदन बुका हे बस। हाँ ना। लेकिन विश्वास करत हे, तेकरे सेती बजरंग बली हे का? हाँ ना। तो पथरा हे गा। विश्वास करबे, तब फल के प्राप्ति होथे जी। हो जाथे। उसने एक झन आदमी रोज के महाराज के पाँव परे। अइसे? महाराज कहे, "खुश रहो बेटा।" खुश रहो। एक दिन फेर महाराज के पाँव परिस, फेर महाराज किहिस, "खुश रहो बेटा।" वो महाराज बड़ तमक गे। अइसे? का महाराज, मैं रोज के तोर पाँव परथों, खुश रहो कहिके कथस, अउ मैं घर में जाथों त हर रोथों। अइसे? महाराज कथे, "काबर रोथस बेटा?" त मैं इही एके झन थोरे रोथों महाराज। का? मोर सुवारी घलो रोथे। अच्छा। मोला रोज देखथे तहन त काबर रोथस बेटा किहिस महाराज। त कथे, "महाराज, हमर लोग लइका नइ हे महाराज।" हाँ। त महाराज कथे, "पहिली नइ बताते जी।" हाँ ना। मैं तोला सलाह बता देंव। मैं कहत तेला विश्वास करबे किहिस। अइसे? जरूर तोर संतान आही किहिस। तेहा शंकर भगवान के मंदिर में जाबे, एके झन झन जाबे। का? तोर सुवारी संग दुनों झन जाहू। वाह भाई। शंकर भगवान के मंदिर में जाके मन लगा के पूजा करहू। हाँ। अउ सुन ले मोर डहर ला, जब तक ले शंकर भगवान प्रगट नइ होही ना, श्री शिवाय नमस्तुभ्यम, हाँ। तब तक ले तोला मंदिर ले टरना नइ हे किहिस। अइसे? रहेच रहू मंदिर में, चाहे कतको दिन हो जाए। हाँ, एक दिन शंकर भगवान प्रगट होना पड़ही किहिस। हाँ। हाँ, बने करे महाराज बताए ते किहिस। अब पाँव परिस, महाराज के घर में जाके देवो। हाँ। चल शंकर भगवान के मंदिर जाबो। जाबो। ओकर सुवारी घलो खुश होगे। मोर पति हा मोला साढ़ू घर जाबो कहाय, नित बहिनी घर जाबो कहाय। हाँ। लेकिन आज मोर पति हा मोला शंकर भगवान के मंदिर में जाबो कहाथे, मतलब हमर काम सफल होही। अइसे? अइसे कहिके विश्वास करके किहिस, "के बजे जाबो जी?" किहिस। कथे, "4 बजे रात के जाबो," किहिस। हाँ। वो 3 बजे उठा डारिस। अइसे? ए, आज तो मंदिर जाबो का, चल ना। हाँ। अपन घर वाला ल 3 बजे उठा डारिस मोर दई ददा हो। अउ दुनों झन चल दिन। कहाँ चल दिन? शंकर भगवान के मंदिर के तीर में। हाँ। अउ दुनों झन 4 बजे रात के नहा डारिस। अइसे? अउ जेमन दई ददा हो 4 बजे से 5 बजे के बीच में नहाथे ना रात के, वो ऋषि स्नान हे। अइसे? 5 बजे से 6 बजे जेमन नहाथे ना, हाँ। वो देव स्नान हे। देव स्नान। अउ जेमन बेरा हुए के बाद नहाथे ना, वो राक्षसी स्नान हे। अच्छा। हाँ? वहाँ नहाए म घलो फरक हे रे बइरी। हाँ? देखे इस बार भारी फरक हे ददा, हम जानबे नइ करत हन, आज ले नहाए म घलो, माने 4 से 5 बजे के बीच में नहाबे ते हा ऋषि स्नान। ऋषि स्नान। ऋषि मन नहाथे। हाँ, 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 हाँ। अउ 5 से 6 बजे के बीच में नहाथे ते मन देव स्नान। अच्छा, देवता मन नहाथे। हाँ। अउ 6 बजे के ए पार जतका नहाथे, हम काकरो नाव नी धरन मार खाए बर। भाई, काबर नाव धरबो ला तेल? 6 बजे के ए पार जतका नहाथे। हाँ, बेरा हुए एक बार। हम नी जानन कोन कोन नहाथे तेला। हाँ। मिलात रहो अपन अपन ला, कोन कतका कतका जुवार नहाथो तेला। 6 बजे के पार जतका नहाथे। हाँ। तेह राक्षसी स्नान ए कथे भाई। हाँ, हाँ, बतात हे। भैया बतात हे। ता दुनिया ल काबर फोकट कबो पान सिंह। हाँ ना। हई मन रामायण पढ़त हन, ते मन मिला के देखथन आठ झन में के। हाँ, हाँ। ते कतका जुवार नहाथस तुंहर घर में? हमला के हे? भाई, आपे सन ऑनलाइन बात होथे। हमला कबे जी ते दिन के 11-12 बज जथे। हाँ, उसने नहाथन भाई। भगवान कसम। हाँ, रोज उसने नहाथन। त भैया बतात हे, ते हिसाब में ते नहाथस, तेहा कोन सा स्थान में आथे? अबे बता, ते हिसाब में हम नहाथन, ते ह तो राक्षसी स्नान में आथे जी। काय मतलब के हेर चंडाल, रोज दिन हमन हफ्ता कचारी होकर रामायण पढ़त हन। बतात हे भैया। अदर कचर, अदर कचर, इहाँ ल उहाँ, उहाँ ल इहाँ ते। हम तो दुनिया ल चेताथन, ऐसा होता है, तैसा होता है, ऐसा होता है, ऐसा होता है। इल पूछना दादा। इहाँ हमर नहाई छ रंग ढंग नहीं, अदर कचर। कौहैया ल पूछना, 1 के बजे नहाथे, चल तो। अरे, देखे, हमन जरी ल धरत नहीं हन। हाँ, एला पूछ। त तिहाँ तुम्हर घर में के बजे नहाथस भैया? 4 बजे। ये देख। देखे? पहिली सुन लो ना। कइसे? कतका बेर के 4 बजे तेला? हाँ। संझा के 4 बजे। वाह भैया। वाह भाई। वो दुनों झन 4 बजे रात के नहा डारिन। अइसे? अउ शंकर भगवान के मंदिर में चल दिन। हाँ। अउ जाके शंकर भगवान के मंदिर में पूजा करे से, चलो दाई ददा, हमन शंकर भगवान के पूजा करबो। चलो। ये बैरागिया हो भोला बैरागिया। जय हो। अरे बैरागिया हो भोला बैरागिया। जय। हाँ। बाबा धुनी ल रमाए हो, भोले बाबा बैरागिया, बाबा धुनी ल रमाए हो, भोले बाबा बैरागिया। ये बैरागिया हो भोला बैरागिया, बैरागिया हो भोला बैरागिया। ए बाबा धुनी ल रमाए हो, भोले बाबा बैरागिया, बाबा धुनी ल रमाए हो, भोले बाबा बैरागिया, बाबा धुनी ल रमाए हो, भोले बाबा बैरागिया, बाबा धुनी ल रमाए हो। तो शंकर भगवान की जय। दुनों झन नहा डारिन अउ एक लोटा जल अउ सारी समस्या का हल अउ काम हो जाएगा सफल। वाह भैया, मन लगा के शंकर भगवान के पूजा करत करत अइसे? एक हफ्ता बीत गे। हाँ। शंकर भगवान प्रकट नहीं होइस। नहीं। 15 दिन हो गे, शंकर भगवान प्रकट नहीं होइस। नहीं। एक महीना होइस ना, शंकर भगवान प्रकट होगे। बोलो शंकर भगवान की जय। अउ काक सेती प्रकट होइस शंकर भगवान? जब बाजी तब ओहा देखथे दू झन पुजारी बइठे स्त्री पुरुष। वाह भाई। शंकर भगवान तीर में गिस, कथे तुमन भारी तपस्या करे हो। हाँ। तुंहर तपस्या में मोर डमरू प्रसन्न हे। हवे। मैं तो आनंद हों, लेकिन डमरू घलू प्रसन्न हे। अइसे? वरदान मांगो किहिस। त दुनों झन सबले पहिली शंकर भगवान के पांव परिस। वाह भाई। अउ दुनों झन शंकर भगवान के पांव परिस, हम हाथ जोड़ के किहिन, भोलेनाथ, अइसे? हमर एको झन लोग लइका नइये। संतान नइये। शंकर भगवान कथे, तुमन ला संतान के जरूरत हे ना? हाँ। जा, तुमन ला मैं संतान दे देंव। दे देंव। फेर जादा दिन बर नी दों। ता जी। 5 साल बर दूहूं किहिस दाई ददा। मात्र 5 साल। ले दे के मिली त 5 साल। हाँ। दुनों झन किहिन, कोई बात नहीं, चल 5 साल सही। हाँ। अरे बांझ बांझ ले त बांच जाबो। हाँ ना। अरे गांव के मन तो कही ओकरो रिहिस गा एक झन गा, का करबे? गए नहीं अइसे कही, लेकिन कम से कम बांझ बांझ ले बांच जाबो किहिस। हाँ। अउ मोर दाई ददा हो शंकर भगवान के पांव परिस, घर में चल दिस। वाह भाई। अउ जइसे घर में गिस ना, साल भर कटे के बाद ओकर संतान आगे जी। आगे। अउ जइसे संतान आइस त छट्ठी मनाइस, अब धीरे धीरे लइका बाढ़त हे दाई हो। अच्छा। लइका धीरे धीरे बाढ़त हे, 3 साल के होगे। वाह भाई। अउ 3 साल के होगे त एक दिन ओकर दाई हा अपन गोदी में बइठारे रहय वो लइका ला, 3 साल के लइका ला। हाँ। अउ गोदी में बइठार के काजर पाउडर लगात रहय। वाह भाई। अउ जइसे काजर पाउडर लगाइस ना, वो नानुक लइका खड़ा होगे दाई हो। वाह भाई। अउ लइका खड़ा होगे, अउ अपन माँ के अंगरी ल ढांट डारिस। अइसे? ओकर माँ घलुक खड़ा होगे। आहा। अउ वो नानुक लइका अपन माँ ल का किहिस, सुनो। का जी? उसने लइका मन ला कहना चाहिए। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। तेरी छड़ के चला, ममता के आंचल में पला। ओ मेरी माँ, के आंचल में पला, तेरी उंगली पकड़ के चला। बोलो माता रानी की जय। ओ नानुक लइका किहिस, माँ। हाँ। मैं बड़े बाढ़हूँ न माँ। वाह भाई। मैं भारी पढ़हूँ लिखहूँ माँ। आहा। ओकर दई का किहिस? हाँ बेटा किहिस। अच्छा। फेर किहिस, माँ, मैं बड़े बाढ़हूँ न माँ। वाह भाई। तुहर मन के सेवा करहूँ माँ। माँ। फेर ओकर माँ हाँ बेटा कहूँ कहत रिहिस। ओ हाँ बेटा कहे बर नी सकिस मोर दई ददा हो। वाह भाई। मोर अभागिन के बेटा। वाह भाई। मैं तोला कहाँ पाहूँ बेटा, तोर दुलार ल कोन पुरोही, मोर अभागिन के बेटा। मैं तोला कहाँ पाहूँ बेटा। कलप कलप के रोवत हे ओकर दाई। वाह भाई। ओतके बेर ओकर घर वाला आइस। अइसे। ओकर घर वाला कथे जी। हाँ। ते काबर रोथस? जे दिन दुनों झन के हमर संतान नी रिहिस, हाँ। तहूँ रोय, महूँ रोय। हाँ। अब तो शंकर भगवान हमला बेटा दे दिस, काबर रोवत हस? अइसे। ओ कथे, ते नी जानस जी, हमर बेटा के साल बर आए हे? 5 साल। अउ के साल होगे? 3 साल। अउ के साल बाँचे हे? 2 साल। ओकरे सेती मैं रोत हों। वाह भाई। ओकर घर वाला कथे, रो मत। हाँ। शंकर भगवान ऊपर विश्वास कर। हाँ। रो मत किहिस। वाह भाई। जब तक ले ते रोवत रबे, त कुछ नी बनने वाला हे। नहीं। तो कइसे बनही? दुनों मिलके ये लइका के संस्कार ला सुधारबो किहिस। तब बनही। मोर दई ददा हो, बसंत आने से प्रकृति सुधर जाती है और अच्छे संस्कार से संस्कृति सुधर जाती है। दुनों मिलके लइका के संस्कार ला सुधारबो अउ रोबो त कुछ नी होय किहिस। हाँ। ते रोबे त सुधरही का? रो मत, चुप हो किहिस। हाँ। त वो लइका ल का किहिस, बेटा आ ना जी किहिस, का ए किहिस, बेटा अभी तोर 3 साल के उमर हे जी। हाँ। एक काम करबे किहिस, रोज के सूत के उठबे बेटा अउ तरिया में नहा लेबे। अइसे? मंदिर के पीछे में तरिया हे नी, वो तरिया में नहा लेबे बेटा, अउ गली में बइठे रबे रोड में ही कर। हाँ। रस्ता में आही ना बेटा, तेकर ठोकर के पाँव परबे बस। पाँव परबे। ओला कुछ नी करना हे बस। रोज के मोर दाई ददा हो, लइका तरिया म नहाय बिचारा हा। हाँ। अब मुहटा म बइठे रहय, कोनो आतिस सियान ना, ए गा खड़ा हो ना ददा, कहे, काय जी, तोर पाँव परहूँ, कहे। हाँ। कतका सुंदर संस्कार सिखोइस गा। दाई मन ला भेंटी, ए दाई, खड़ा हो ना दाई, कहे, हाँ। काय बेटा, कहे, पाँव परहूँ, कहे। एक झन सियानिन दाई पाँव परिस गा, बिचारी रो रुआ डरिस। हाँ। कथे, बेटा, तोरे सही मोर एक झन बेटा हे। हाँ। मोरो रोज के पाँव परे बेटा। हाँ। जे दिन ले एक ले दू होइस ना, पाँव परे बहुत दूर के बात हे बेटा, मोर सन गोठियाना बंद कर दिस। वाह भाई। मोर उमर ला तोला दे देतिस बेटा, ते मोर पाँव पर दे कहिके मोर दाई हो। वाह भाई। वो लइका ला आशीर्वाद दे, रोज के पाँव परे तेकर सेती। पाँव परत परत वो लइका के उमर ह 5 साल पूरे बर मोर दाई हो, 3 दिन बाँचे रिहिस। 3 दिन। मात्र 3 दिन। अउ तीन झन साधु महात्मा आइस। हाँ। कति डहर ले? बंजारी धाम डहर ले। हाँ। जेकर प्रदीप मिश्रा के होइस नी शिव पुराण, उही डहर ले आवत हे तीन झन। अइसे? साधु महात्मा। अउ कइसे कहत आथे तीनों झन साधु महात्मा? कइसे? रे तेरे नाम की ओढ़े चुनरिया। जय हो। साधु मन कहत हे। तेरे नाम की ओढ़े चुनरिया, मैं नाचूं ये बीच बाजार में। जय श्री राम। ऐसी हालत। हो गई मेरी। मरो मैं बीच में। ये तीन ये राय ले, एक काम कर, मोला खा डार। अब ईश्वर घर नहीं रांधे। एक तो पइनका ह तनियात घलो हे, ये ह अइसे करत हे, खा डार। उस्मान छूटे हे। ऐसी हालत रे हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। तेरे नाम की ओढ़ चुनरिया, तेरे नाम की ओढ़ चुनरिया, मैं नाचूं ये बीच बाजार में। ऐसी हालत हो गई मेरी, ऐसी हालत हो गई मेरी, ऐ भोला तेरे प्यार में। ऐसी हालत हो गई मेरी, ऐ भोला तेरे प्यार में। ऐसी हालत हो गई मेरी, ऐ भोला तेरे प्यार में। ऐसी हालत हो गई मेरी, ऐ भोला तेरे प्यार में। ओकर उमर के दिन बाँचे हे? 3 दिन। अउ कइसे कहाथे? युग युग जियो कहाथे। ओतका सुनिस तहन ओकर दई ददा मन घर ले दौड़त आइन। वाह भाई। कथे मन, हमर लइका ला गलत गलत आशीर्वाद देथे। अइसे? तेला बता देथन कहिके हाथ ला जोड़ के किहिन, साधु बबा हो। वाह भाई। सब बात तो बने बने बबा हो। हाँ। फेर तुंहर मन के आशीर्वाद हमर मन के मन नइ आथे। नहीं। साधु महात्मा मन दंग रहिगे। अरे जबान तो हे। हाँ ना। उल्टा पुल्टा तो नइ कहि पारे हों का? अइसे कोच के, ते काय केहे हस? वो कहा, ते काय केहे हस? मैं तो कहींच नइ केहेंव जी, आयुष्मान भव केहेंव। हाँ। ते काय केहे हस? युग युग जियो केहेंव। ते काय केहे? कल्याण होगा केहेंव। त कइसे इकर मन के मन नइ आथे? तरा पूछबो किहिस। अइसे? कथे, ये लइका के तुमन का लागो किहिस। अइसे? त कथे, लइका हमर बेटा हे, अउ हमन दुनों झन एकर दई ददा अन। वाह भाई। त हमन अतेक सुंदर सुंदर आशीर्वाद दे हन, आयुष्मान भव पुत्र, कल्याण होगा पुत्र, हाँ। युग युग जियो पुत्र कहिके केहेन त तुंहर मन के मन काबर नइ आथे किहिस। अइसे? त दुनों झन मन कथे, बबा हो, हमर लइका के उम्मर ह 3 दिन बाँचे। 3 दिन। अउ युग युग जियो कहिके केहे हो ते सही हे धुन लबारी हे किहिस। वाह भाई। साधु महात्मा मन कथे, हमन जे जबान से जो निकल गे ना, वो लबारी नइ होय, नइ होय। नइ हो। तुंहर लइका के उमर हा अगर 3 दिन बाँचे हे ना, हाँ। हमर संग भेजो, हमन लेके जाबो। ले जाबो। ओकर दई ददा मन कथे, बने कहाथे। हाँ ना। 3 दिन के बाद तो हमला छोड़ के ऊपर जाही, तेकर ले एकरे संग भेज देना चाही किहिस। अइसे? मोर दई ददा हो, आप मन से मोर निवेदन हे, अपन लइका ला ना अच्छा आदमी के संग भेजहू। हाँ। ताकि सुधर जाए। हाँ। अउ गलत के संगत में भेजहू ना, त लइका बिगड़ जाही, बिगड़ जाही, बिगड़ जाही। अपन लइका ला वो संत के संग भेजत हे। हाँ। गोस्वामी जी महाराज के। हाँ। अरे संत दरस को चाहिए। जय हो। एक ठन सुनत रह ईश्वर का। हाँ। संत दरस को चाहिए। हाँ। अरे तज माया अभिमान। हाँ। जबकि दोनों नइ छूटे, लतेल बड़े दादा। हाँ, नइ छूटे। दोनों नइ छूटे, ना माया छूटे, ना अभिमान छूटे। लेकिन दोनों छोड़ के जाबे तेकर बाद की बात। दोनों छूट गे त का होही? ज्यों ज्यों पग आगे किए, हाँ। कोटि नैया के समान। ज्यों ज्यों पग आगे किए, कोटि नैया के समान। अरे संत दरस को चाहिए, हे तज माया अभिमान। ज्यों ज्यों पग आगे किए, कोटि नैया के समान। ज्यों ज्यों पग आगे किए। कल भगवान की। जय। वो लइका ल किहिस, जा बेटा, अइसे। इही मन तोर दई ददा ए, अउ ये मन जिसने कर कही तिसने करबे। अइसे। अउ जिहाँ जिहाँ ये मन लेगही तिहाँ तिहाँ ते जाबे। अइसे। हाँ किहिस, वो नानुक लइका अपन दई ददा के पाँव परिस, अउ लइका हा साधु महात्मा मन के संग में जावत हे। जावत हे भाई। अउ कहाँ गिस? मंदिर में। हाँ। विश्वास माने शंकर भगवान के मंदिर में। हाँ। के झन गिन गा? चार झन। हाँ। तीन झन साधु, पाछू में लइका। अइसे? जइसे मंदिर में गिस ना, त साधु मन पाँव परत हे। त शंकर भगवान का किहिस, एवमस्तु पुत्र। हाँ। आयुष्मान भव पुत्र। पुत्र। कल्याण होगा पुत्र। हाँ। तीनों झन साधु ल किहिस। अब लइका पाँव परिस शंकर भगवान के। आखिरी में लइका पाँव परिस, शंकर भगवान लइका ल कहा कि युग युग जियो पुत्र। साधु महात्मा मन ताली बजा बजा खांसिन, अब बनिस जी। अइसे? अब बनिस जी हमर काम के। शंकर भगवान कथे, तुमन पाँव परे, मैं आशीर्वाद देंव। लइका नइ हाँसिस, हाँ। न ताली नइ बजाइस। अब ए लइका ल मैं हा युग युग जियो कहिके केहेंव, त तीनों के तीनों ताली बजा के काबर हाँसेव, जवाब दो किहिस। अइसे? साधु महात्मा मन हाथ जोड़ के किहिन, शंकर भगवान भोलेनाथ, ते काय कहूँ कहत रहे अउ का कहि डारे? अइसे? शंकर भगवान कथे, मैं काय कहूँ कहत रहेंव, का कहि डारेंव? बता त मैं काय कहूँ कहत रहेंव, का कहि डारेंव? कथे, ए लइका के उम्मर हे ना, 3 मिनट बाँचे हे। अउ ते युग युग जियो कहिके केहे हस नहीं। शंकर भगवान कथे, कहि तो देंव, हाँ। देखे जाही। अधिकारी मन से निपटबो किहिस। अइसे? अब अधिकारी मन से निपटबे। हाँ। हाँ, अधिकारी मन से निपटबो किहिस, ओतके बेर एक झन अधिकारी आइस। अइसे? आजकल के अधिकारी मन मोटर में आथे। हाँ। ओ भैंसा म चघ के आइस। अइसे? अब कोन ए तेला समझ जाव। यमराज। तोर का लागे? या एकर फूफा ए गा। एकर फूफा ए। अच्छा हो जी। नहीं होय दादा, हमर कहीं च लाग नहीं। स्पष्ट बताबे, तोर का लागे? कहीं च लाग नहीं होय गा। तोर का लागे? नहीं होय अभी मोर काल। आगे कहाथों गा। वाह भैया। वाह भाई। यमराज आइस, भैंसा म चघ के भैंसा ले उतरिस, अउ लइका के तीर में गिस, अउ लइका के तीर में जाके लइका के टोंटा ला। शंकर भगवान जाय। ए! ते कोन अस जी? ए लइका के टोंटा ल काबर दबात हस? यमराज कथे, एकर उमर ह 5 साल रहिस हे। हाँ। अब 5 साल बर आय रहिस, 5 साल पूरा हो गे, एकर जीव ल मैं लेगे बर आय हों किहिस। अइसे? शंकर भगवान कथे, ते ये लइका के जीव लेगबे जी? अरे कोनो सियान सियानिन खटिया म पचत रथे ना, हाँ। त गाँव के मन कथे, भगवान ओला सकेल लेतिस गा। हाँ ना। जइसे एक झन गायक ला सकेलिस आज 8 बजे। हाँ हो। समझ जाव कोन ए तेला, है नी? आदर्श, है नी? लोक गायक परम सम्मानीय धुरवाराम जी मरकाम, हाँ। आज हमर बीच में नहीं हे, बहुत सुंदर आदत के रिहिस, गायक रिहिस, ये लोक ला छोड़ के चल दिस। अब अपने किहिस भाई, 4 दिन के पहिली, है ना, पत्रकार ला कि भगवान मोला सकेल लेतिस कहिके। त गांव भर के मन कथे का जे खटिया म पचत रथे तेला, अरे भगवान ओ सकेल लेतिस। हाँ ना। त शंकर भगवान कथे, कोनो सियान सियानिन ला लेग जबे ना, त कोनो च नहीं कहय, गांव भर कथे, बने करिस गा लेगे ते। हाँ ना। मर गे बने करिस। लेकिन बिचारा लइका भी उबज के खड़ा होय हे। हाँ। अउ एकर जीव ल मैं लेगे बर आय हों, 5 साल बर आय रिहिस कथे, चल तो बता कइसे 5 साल होइस। अइसे? वाह भैया। तब यमराज कथे, शंकर भगवान, 365 दिन के एक साल। एक साल। ओला 5 से गुना कर दे, 1826 दिन होथे। होथे। ये लइका हा 5 साल मतलब 1826 दिन बर आय रिहिस हे, ओकरे सेती एकर उमर पूरा हो गे, जीव ल मैं लेगहूं किहिस। वाह भाई। शंकर भगवान कथे, यमराज, वरदान देवइया मैं, अउ जीव लेगइया ते, मोला पूछे हस, बात करत हस। सस्पेंड कर दूं किहिस। अइसे? मोर बनाय यमराज, मनमर्जी करबे जी। हाँ। अभी सस्पेंड कर दूं, याद करबे। तोर कैलेंडर में भले 365 दिन के एक साल होथे यमराज, हाँ। लेकिन मोर कैलेंडर में उसने नहीं होय। ता? अब मोर कैलेंडर के हिसाब से मैं वरदान देहूं किहिस। कइसे? त यमराज कथे, भोलेनाथ, तोर कैलेंडर में चल तो बता, के दिन के के साल होथे? अइसे? त शंकर भगवान कथे, सुन, मोर कैलेंडर में के दिन के के साल होथे तेला। अइसे? ब्रह्मा के 100 साल। हाँ, शंकर भगवान कहाथे। ये मोर कैलेंडर हे। ये तोर बाबूलाल पंचांग नहीं होय। हाँ। ये 365 दिन के एक साल होही। मोर कैलेंडर ला सुन के। हाँ। ब्रह्मा के 100 साल। हाँ। ब्रह्मा के 100 साल। हाँ। तब मोर एक दिन होथे, मोर एक दिन होथे, मोर एक दिन होथे। ये ब्रह्मा के 100 साल हो, ब्रह्मा के 100 साल, ब्रह्मा के 100 साल, ब्रह्मा के 100 साल, मोर एक दिन होथे, मोर एक दिन होथे, मोर एक दिन होथे। बोल शंकर भगवान की जय। शंकर भगवान कथे, यमराज, हाँ। ब्रह्मा के 100 साल होथे जी, त मोर एक दिन होथे किहिस। अइसे? तोर कैलेंडर अउ मोर कैलेंडर में मिलान कर ले किहिस। वाह भाई। यमराज कथे, दादा, तोर कैलेंडर के हिसाब में ना भोलेनाथ, हाँ। लइका के जनम होय 2 घंटा नहीं होय किहिस। सही बात। तोर सन नी सकों दादा किहिस। यमराज भैंसा म चघ के पल्ला। हाँ। अउ काबर आय रिहिस? जीव ला लेगे बर। त काबर नहीं लेगिस दई ददा, वो जीव लेगे बर आय रिहिस। आज तक ले कोनो ल छोड़े नहीं हे। नहीं। जेकर बर आय हे ओला लेगिच के गे वो। हाँ। नहीं छोड़े हे, लेकिन एला काबर छोड़िस जी? मोर दाई ददा हो। हाँ। ओ लइका ह 3 साल के बाद रोज के 2 साल तक पांव परे। हाँ। अब पांव परत रिहिस तेकर सेती साधु महात्मा मिलिस। हाँ। अउ नी पांव परतिस त नहीं मिलतिस, नहीं मिलतिस। नहीं मिलतिस। अउ साधु महात्मा नहीं मिलतिस त शंकर भगवान के मंदिर में नहीं जातिस। नहीं। अउ शंकर भगवान के मंदिर में नहीं जातिस ना, त ओकर प्राण नहीं बांचतिस, नहीं बांचतिस। नहीं बांचतिस। लेकिन मरे बेर कोनो शंकर भगवान के मंदिर में नहीं जाय। नहीं। कभू नहीं जाय। हाँ। मरे बेर कहाँ जाही गा? वो तो अस्पताल में परे रथे। हाँ। है नहीं, शंकर भगवान के मंदिर में गिस, तेकर सेती आज ओकर प्राण ह बांच गे जी। वाह भाई। हाँ, ये कहाथों ना दाई ददा हो, ते हकीकत बात हे। हाँ। ओ लइका अभी जियत हे दाई ददा हो। कहाँ? जेला जेला लइका ल देखना होही ना, आप मन जाके देख सकथो। भारत के ओ पार हे नेपाल देश, जिहाँ हे पशुपतिनाथ के मंदिर। मंदिर। अब मंदिर के बगल में हे 100 कोस के डोंगरी, हाँ। अउ बड़े जनी गुफा हे। ओ गुफा में लइका अभी जियत हे दाई ददा हो। हाँ। अब उही गुफा में ना बिना तेल के बाती अपने अपन बरथे, ओमे तेल डारे के जरूरत नहीं हे। अइसे? लइका के नाम लुहूँ ना, सब झन ताली बजा के जय बोलहू, हैं? चलो मैं लइका के नाम लेवत हूँ। लइका के नाम हे मार्कंडे ऋषि। बोलो मार्कंडे ऋषि की जय। बोलो मार्कंडे ऋषि की जय। बोलो मार्कंडे ऋषि की जय। बोलो शंकर भगवान की जय। ए दे गा, ओकरे सेती आज विश्वास कोन ला होइस? दाई सीता ला। हाँ। काकर ऊपर विश्वास? हनुमान जी ऊपर। वाह भाई। घेरी बेरी जब मोर पति के नाम लेवत हे, त जरूर ए भगवान के भक्त हे। हावे। अइसे कहिके जब विश्वास होइस ना, तभे भगवान भोलेनाथ ला अवघड़दानी कथे गा। अवघड़दानी हे भोलेनाथ। कोनो देवता ल नी कहय कका। आओ। इहीच ल कथे। आओ। अउ जतके कन पानी एकर ऊपर रितोथे ना, हाँ। शायदे कोनो देवता होही कका तेकर ऊपर रितोही कोनो। त कतको रात के रितो दे, 10 बजे रितो। माँ कसम, मैं लतेल बड़े ददा ल कहत हंव, आज रात किन जाबे तो हर दुर्गा माता में चार लोटा पानी उलद के देखबे तो। वो 3 नी बजन पाय, भाग जाही ओकर बाप नी रहा। ए टूरा पी खा डारे हे, रंग ढंग के नहीं हे, आधा रात के पानी रितो देथे कि। अब एकर ऊपर ते हाँ। ओ, ते सकत ततका उलद ना गा। तुम पुनि राम नाम दिन रात। उलद, 10 बजे उलद, 12 बजे उलद। का गा? नहीं, नहीं कहय। हाँ। ये ठुपकू वाला नहीं भाय। छेमासी रात के मंदिर हे ना जी। हाँ। तभे भगवान भोलेनाथ ल अवघड़दानी कथे। हाँ। जय शंकर भगवान। कोनो लिखिन घलो। हाँ। कहाँ जात हस वो? मौसी? हाँ, जा, जा। हमर लागत थोरे हो रात भर बइठू दाई। जाओ, जाओ। ओ खटिया घलो कहत होही, कइसे आन दिन लद लद ले लागे, कइसे आज हेल ला लागत हे, ये सामान मन कहाँ चल दी? अइसे टमड़त होही ओहा। कइसे आज हेल ला लागत हे? जाओ, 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 जाओ। अउ जात हो ते मन, हाँ, जा काकी, जा, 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 जाओ। अउ जात हो, जात हो ते मन खटिया के पाँव पर लो। आओ, सुते के पहिली। हाँ, हो। जात हो ते मन खटिया के पाँव पर लो। पाँव पर थोरे खटिया। रात भर तोर ऊपर जोर गे रथों रे खटिया, तोर पाँव पर रथों। एको दिन आधा रात के उल्टा झन हो देबे। हाँ। ओकर काय करबे गा, एको दिन आधा रात के उल्टा हो दिस, चारों खुर अंधिया बर दिही। सब झन पाँव पर लुहू। हाँ। सुते के पहिली। वो ये घलो पाँव पर लुहू। पाँव पर रथों रे अल्लर गोदरी। पाँव पर रथों रे हरियर चद्दर। एको दिन आधा रात के सादा झन हो देबे। हाँ। नी 3.5 हाथ के ओढ़ा दी। हाँ। ओकर का करबे रे दादा? आगा। जाओ, जाओ, जाओ दाई। भगवान भोलेनाथ बर दू लाइन लिखिस पंचराम मिर्झा जी। हाँ। गला मुंड के माला भोला। हाँ। गला मुंड के भोला। जय हो। अरे तोर माथा म बिराजे चंदा। ठंडा ठंडा। ले गा। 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 ठंडा ठंडा। गा ना। हमर गायक हे। थोथना उतार कहीं के नहीं तो। ठंडा ठंडा। इहाँ कूलर लगे हे। एकरे बर तुमन ला ईश्वर लाने हे। हाथ में सुंदर त्रिशूल बिराजे। जय हो भोले बाबा। तोर जटा म बिराजे गंगा। आजा गंगा मैया, आजा दई। अरे खोले तीसर आँखी ला, खोले तीसर आँखी ला, कामदेव असन सिरागे। भुंजा गे। गे कबे, भुंजा गे कबे। शंकर भगवान के तीसरा नेत्र खुलिस ना, उहां से आगी निकलिस, हाँ। अउ कामदेव के शरीर में आगी लग गे, आगी में जल गे, तेला भुंजा गे कबे कि मर गे कबे? कोनो फांसी होके मर गे तेला कबे, फांसी होके मरिस हे कबे, जो सोझे मरे हे कबे, ओकर सेती भुंजा गे कथे। हाँ। जटा बढ़ाए भोले बाबा। बोल बम, बोल बम। वो गंगा रस्ता भुला गे। बोल विश्वनाथ भगवान की जय हो। हरि बोल। अरे आओ घटदानी रे। कते? भोले बाबा। हाँ। भोले बाबा आओ घटदानी। अरे आओ घटदानी जी, भोले बाबा आओ घटदानी। अरे आओ घटदानी हे गा, भोले बाबा आओ घटदानी। अरे आओ घटदानी हे जी, भोले बाबा आओ घटदानी। हाथ में डमरू, जटा में गंगा, सवारी। हाथ में डमरू, जटा में गंगा, पैया हवे सवारी। अरे आओ घट, अरे आओ घट। अरे आओ घटदानी जी, भोले बाबा आओ घटदानी। अरे आओ घटदानी गा, भोले बाबा आओ घटदानी। हरि बोल। भागीरथी ला तारे बर तोर जटा म गंगा बोहाए। भागीरथी ला तारे बर तोर जटा में गंगा बोहाए। ये भस्मासुर ह मांगे तहले भस्म करा ला दे डारे। भस्मासुर ह मांगे तहले भस्म करा ला दे डारे। विष मोहनी को जाए तैं त्रेता युग में छोड़ के अपन के रानी। विष मोहनी को जाए त्रेता युग में छोड़ के अपन के रानी। अरे आओ घट, आओ घट। अरे हाँ घटदानी जी, भोले बाबा आओ घटदानी। अरे आओ घटदानी गा। भोले बाबा आओ घटदानी। हरि बोल। गांजा भांग धतुरा के पियैया तन में राख लगाए। गांजा भांग धतुरा के पियैया तोरे तन में राख लगाए। जहर ला पी के घेंच में राखे नीलकंठ कहलाए। जहर ला पी के घेंच में राखे नीलकंठ कहलाए। करथे अंजोर तोर माथा के चंदा, कथे सबो बड़ ज्ञानी। करथे अंजोर तोर माथा के चंदा, कथे सबो बड़ ज्ञानी। अरे आओ घट, आओ घट। अरे आओ घटदानी रे, भोले बाबा आओ घटदानी। अरे आओ घटदानी रे बाबा आओ घटदानी। अरे आओ घटदानी रे, भोले बाबा आओ घटदानी। गणेशाय नमस्तुभ्यम्। वाह भैया। वाह भाई। दाई सीता जान डारिस। वाह। अब मोर पति के चरण कमल में। हाँ। वो जान डारिस यहाँ अपन तन ला, मन ला, धन ला अर्पण कर दे हे। अइसे। मोर पति के चरण में कहिस हे गा, तन पवित्र सेवा किए अउ धन पवित्र किए दान। हाँ। हरि व्यापक सर्वत्र समाना अउ प्रेम से प्रगट होई मैं जाना। दाई सीता जान डारिस। वाह भाई। भगवान के परम भक्त हे। हाँ। अइसे कहिके जान के हरिजन जानि प्रीति अति गाढ़ी अउ सजल नयन पुलकावली बाढ़ी। वाह भैया। वाह भाई। दाई सीता के आँखी ले आंसू, ये जबाने त असली हे दाई हो। हाँ। अउ कहीं थोरे असली हे का? सगा हे ना, तेला बस मीठा जबान दे बस। हाँ। अउ कहींच मत दे, मीठा जबान दे। दे। अउ कहींच मत दे, एक ठन तुलसी पान दे। हाँ। बस, अउ कुछ दे के जरूरत नहीं हे। नहीं। अउ ते जबान ल नहीं दे, कहूँ हुरसे असन गोठियाए, अउ बाद में खीर पूरी खवाबे नहीं, हाँ। पेट नहीं भरे। हाँ ना। उल्टी हो जाही, नहीं ते बदहजमी हो जाही। हाँ। प्रेम से कोनो ला खा ले न बेटा, कहाँ लाए हस गा, आन पानी पी ले। हाँ। ओ नी पियास लागत रही, तल बैठ जाही, कही दे, दई लान कहाथे ते पी लेथों। हाँ ना। हमर दई मन ह तरिया म जाए रथे। हाँ, सही तो गा। ईश्वर, look at me, eye contact. मोर डहा देख कहाथे बेटा, ओती ल देखथे ते मोर दिमाग खराब हो जाथे। वो मन ला करन दे न उंकर बुता ल जी। नी लागे, वो मन अपन अपन उमर के उपयोग करत हे, अच्छा करत हे। अइसने रामायण होत रहय बुंदेली में। त 5 दिन के राम कथा अउ गांव भर इसने भंडारा रहय, तुमन राखे हो तिसने भंडारा गा। हाँ। अरे मंडली वाला मन राखे हो नहीं, त भंडारा तो हे, बोला भंडारा तो कबे धन घर में खवात हे कबे। हैं? भंडारा ताय। 3 दिन होय रहय, पूरा गांव भर चमचम ले बइठे इसने। एक दांव छोकरी पीला, एक दांव छोकरा पीला, एक दांव दई मन, एक दांव ददा मन, एक दांव अइसे बइठे। 3 दिन होय रिसे, एक दिन महाराज ह कहि पारिस गा, स्वारथ ला करे सब प्रीति, हाँ। अउ सुर नर मुनि सबके यह रीति। रीति। वो किहिस ना, ताने झन टूरा फरक ले उठ के रेंग दिस। सुने काकी, देवुल पहले कहान दे। काय तेला? हाँ। अच्छा, एक ठन प्रश्न हे, जेमे 301 रुपया इनाम हे, पूरा श्रोता बंधु मन बर हे। दई मन हो चाहे ददा मन, कोई भी बता सकथे। अउ आयोजक समिति के छोड़ के, झांकी समिति वाला मन के छोड़ के दूसरा कोनो बताही, तेला बराबर 700 कम 1000 रुपया इनाम दिए जाही। हाँ। 1000। 700 कम ह नी सुनाई। दूसरा कहात होगा, तो ते कहे जा रहे, 10 झन कम हूँ। ये खुदे कहात होगा, 700 कम की। 700 कम? ये दे, कहाथे नहीं गा। हमें कहूँ तो हम तमाखी हे। अपने अच्छा कहाथे बात। जी हाँ, घटोत्कच के ओकर टूरा का नाव रहिस? बल्लू के। नहीं, ओकर गुड्डू के, ओकर टूरा के, ओकर सुपुत्र के। घटोत्कच के ओकर बेटा का नाव रहिस? बता डरिस कोन हे ते। जाय हो त सबले पहिली आके बताहू, 301 रुपया इनाम दिही, माँ कसम लिखा हे। हाँ, हाँ, ये मोला बता दो। बराबर जा, बराबर नहीं। माँ कसम का 301 रुपया ढीला कर ले रहते, बता देते। जे पहिली नाव ला सही बताही, बराबर ओला 301 रुपया इनाम दिए जाही। दई हाथ हे, क्या बात। पिटम्बा, गलत। अरे, दई बतात हे। खड़े हो, बिल्कुल आप लोग 301 रुपया सम्मान किया जाए। हाँ। बहुत बढ़िया भाव। वो नहीं जी, अइसने तो, अरे तर्क वितर्क वाला बात नहीं होय। क्या बात है बेटी, तोर सास ह लेके दे दे भाई। आपके हाथ से, आपके श्री हाथ कमल हो। बहुत प्यारा सा भाव। आ जाओ, कका ल घलो बला ले ला, तेल लगन आना। चला, दैली ना। हाँ, हाँ, बिल्कुल। हाँ, दई आवो। कोष्टउहा लुगरा लेबे ओकर। माने महाभारत के बढ़िया ज्ञान हे बेटा तोला। आओ। बहुत प्यारा सा भाव। मोर दाई बर ताली बजा दो। अतका कन ध्यान दे बिचारी, सब ला जान डारिस। हाँ। 301 रुपया इनाम पाए, बहुत बढ़िया भाव। बोल राजा रामचंद्र की जय हो। क्या बात है, अपनो डहार ले भगवान के पौरी में अपन पैसे में 101 रुपया चढ़ा दिस। दोनों डहार भगवान बढ़िया है दादा, खुश रह मालिक। ता वो टूरा परक ले उठ के रेंग दिस गा। सुने वो बर्बरीक के दई। भारी ज्ञानी। ता सांझ होय पहिली गांव में मीटिंग होइस। ओला बलाव तो लइका ल गा किहिस। मैं केहेंव स्वारथ ला करे सब प्रीति सुर नर मुनि सब के यह रीति केहेंव। ये परक ले उठ के रेंग दिस, एला का फरक पड़िस, एला बताही किहिस। गांव भर मीटिंग होगे कका। महाराज कहे, "यह का गांव हे रे? रामायण सुनथे अउ चमचम ले बइठका होथे," किहिस। बलइस बाबू ला कथे, "कइसे बाबू? ते उठ के रेंग दे, कथा चलत रहिस हव।" बिल्कुल स्वागत। फूल समय। आज माने आखिरी होगे मोर। हाँ, हाँ। जइसन आप आदेश करो। नितहा मां लल्ला तेल। हो, इहां ले कथुआ। आही तेला सकेल। हाँ, मां लल्ला तेल। हाँ। संकेत हे बड़े दादा, माने पीला लट्टू के संकेत हे। क्या बात। अउ मंडली आगे ना। हेलो। अरे फागुन मास महीना। जय हो। वाह। सुन, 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 कहा। पदुम, पदुम, पदुम कहा थे। उड़त हे रंग गुलाल। होरी हे। आगू आगू राजा दौड़े। जय हो। पाछू में नंदलाल। राधे राधे। होरी हे। वन, टू, थ्री, फोर। मुरली बजा, मुझे बंसी बजाए, छोटे श्याम कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा बंसी बजाए, छोटे श्याम कन्हैया। अरे छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया हो। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। अरे छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया रे। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। अरे मुख मुरली बजा। जय हो। अरे मुख बंसी बजा। जय हो। छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा बंसी बजाए, छोटे से श्याम कन्हैया। हरि बोल। कसम के। कैसे? सचमुच रखुआ रे कसम के। ये भिया लहते जाए, भिया लहते जाए, ताऊ पर बैठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। ये मुखमुरी बजार, मुखा बदली बजार, छोटो से श्यामा कन्हैया। अरे छोटो से श्याम कन्हैया गो, छोटो से श्याम कन्हैया। अरे छोटो से श्यामा कन्हैया हो, छोटो से श्यामा कन्हैया। अरे छोटो से श्याम कन्हैया गो, छोटो से श्याम कन्हैया। छोटो से श्याम कन्हैया हो, छोटो से श्याम कन्हैया। अरे झन जा राधा होबे, अरे लाले लाल वो। लाल हो। झन जा राधा होबे, अरे लाले लाल वो। जय हो। सारा मुंडा मुंडा ते गुलाल, अरे सारा मुंडा मुंडा ते गुलाल। अरे झन जा राधा होबे लाले लाल वो। ये लो। झन जा राधा होबे लाले लाल वो। ये लो। पूरा उड़ा के। अरे, अरे, अरे। पूरा उड़ा के। अरे चारों मुड़ा मुड़ा थे गुलाल हो, चारों मुड़ा मुड़ा थे गुलाल। चारों मुड़ा उड़ा थे गुलाल हो, चारों मुड़ा उड़ा थे गुलाल। चारों मुड़ा मुड़ा थे गुलाल हो, चारों मुड़ा मुड़ा थे गुलाल। चारों मुड़ा उड़ा थे गुलाल हो, चारों मुड़ा उड़ा गुलाल। अरे झन जा राधा होबे, अरे लाले लाल वो। जय हो। मूंगलाल, मूंगलाल। झन जा राधा होबे, अरे लाले लाल वो। लाल हो। राधे राधे। सारा मुंडा मुंडा ते गुलाल, अरे सारा मुंडा मुंडा ते गुलाल। अरे झन जा राधा होबे लाले लाल वो। झन जा राधा होबे लाले लाल वो। क्या बात? चारों मुड़ा उड़ा थे गुलाल। हरि बोल। चारों मुड़ा उड़ा थे गुलाल। जय हो। हरि बोल। हरि बोल। रंग के कटोरा ला धरे बनमारी। रंग के कटोरा ला धरे बनवारी। धरे बनमारी रे, धरे बनमारी। धरे बनवारी हो, धरे बनवारी। रंग बांटे रे सबला आरी के पारी। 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 अरे सब झन होगे, अरे लाले लाल हो। लाल हो। कैसे? बूंगलाल, बूंगलाल। चारों मुड़ा मुड़ा ते गुलाल, चारों मुड़ा मुड़ा ते गुलाल। चारों मुड़ा उड़ा के गुलाल, चारों मुड़ा उड़ा के गुलाल। रायपुर वाले, रायपुर वाले, राउत वाले, राउत वाले भाटो दिलदार हवय जी, हमर दीदी, यार भोला प्यार हवय जी। रायपुर वाले भाटो दिलदार हवय जी, हमर बहिनी ले जादा ओला प्यार हवय। ये हमर दीदी ले जादा ओला प्यार हवय जी, हमर बहिनी ले जादा ओला प्यार हवय। हमर दीदी ले जादा ओला प्यार हवय जी, हमर बहिनी ले जादा ओला प्यार हवय। हमर दीदी ले जादा ओला प्यार हवय जी, हमर बहिनी ले जादा ओला प्यार हवय। हमर दीदी ले जादा ओला प्यार हवय जी, हमर बहिनी ले जादा ओला प्यार हवय जी। अरे कैसे कैसे रंग। ये हाय का। रखों भाई तोर।